मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। आपके चरणों में, आपके चरणों में, आपके चरणों में, आपके वचनों में मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। जिधर देखो उधर आए आप नजर, जिधर देखो उधर आए आप नजर, जिधर देखो उधर आए आप नजर। ऐसी दृष्टि दे दो गुरुवर, ऐसी दृष्टि दे दो गुरुवर। ऐसी दृष्टि दे दो गुरुवर, ऐसी दृष्टि दे दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। हरि बोल। मीठी मीठी ताली की सेवा सब करेंगे। मेरी जीवन नैया भंवर में है डोले, मेरी जीवन नैया भंवर में है डोले। अब पार लगा दो गुरुवर, अब पार लगा दो गुरुवर, अब पार लगा दो गुरुवर, अब पार लगा दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। आपके चरणों में, आपके वचनों में, आपके चरणों में, आपके वचनों में मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। हरि बोल। श्री राधे ताली बड़े भाव से गाएं सब लोग प्रेम से। ताली। सुख में सोऊं नहीं, मैं दुख में रोऊं नहीं। मैं सुख में सोऊं नहीं, मैं दुख में रोऊं नहीं। ऐसी समता दे दो गुरुवर, ऐसी समता दे दो गुरुवर, ऐसी समता दे दो गुरुवर, ऐसी समता दे दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। श्री राधे, हरि बोल। गुरु की महिमा को मैं हरदम गाती रहूं, गुरु की महिमा को मैं हरदम गाती रहूं। ऐसी बाणी दे दो गुरुवर, ऐसी बाणी दे दो गुरुवर, ऐसी बाणी दे दो गुरुवर, ऐसी बाणी दे दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। आपके चरणों में, आपके वचनों में मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। न चित अब चंचल हो, सुमिरन हर पल हो। न चित अब चंचल हो, सुमिरन हर पल हो। ऐसी भक्ति दे दो गुरुवर, ऐसी समता दे दो गुरुवर, ऐसी भक्ति दे दो गुरुवर, ऐसी समता दे दो गुरुवर। मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। आपके चरणों में, आपके वचनों में, आपके चरणों में, आपके वचनों में मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर, मेरी प्रीत लगा दो गुरुवर, मेरी भक्ति बढ़ा दो गुरुवर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतवरेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल। हरि बोल, जय हो। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई। अपना नहीं है कोई। अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो, हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। बोल। हरि बोल। राम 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 बोल। हरि बोल। श्री राम बोल। बोलो शंकर भगवान की जय। भगवान कृष्ण दे इक भगत, बड़े बड्डे भगत, सदना कसाई होए, जिसी लोक सदना कसाई आखदे। दुनिया दी नजरें च कसाई, अंदरा इक नंबर दा कृष्ण दा भगत। ओह् कसाई होइयै ते भगवान गी पाई गेआ। अस ब्राह्मण होइयै भड़का दे। कारण साढ़ी भक्ति डुप्लीकेट ऐ, साढ़ा नाम लैना डुप्लीकेट ऐ। तुस एह् गल्ल आखो कि भगवान नेईं मिलदा तुसेंगी, सदना कसाई भगवान दा भगत होए, तुसेंगी केह् बमारी पेई गेई? तुस की निं बनी सका दे ओह्दे भगत? थुआड़े जेह्ड़े भक्ति आह्ले जरासीम न, ओह् मरी गेदे। संसार दा चिंतन करी करी, विशे भोगें दा चिंतन करी करी भक्ति दे जरासीम खत्म होई गेदे थुआड़े। जिन्ना बंदा अंदरा जिस चीज दा चिंतन करदा, ओह्दे जरासीम ओह्दे अंदर पैदा होंदे। जे ओह् राम दा चिंतन करग, भक्ति दे जरासीम अंदर बलवान होई जाग, कीटाणु। जे ओह् संसार दे विशे भोगें दा, खाने पीने दा चिंतन करदा रौह्ग, भक्ति आह्ले जरासीम खत्म होई जागे। उसी हर समें फिर मूंह गै ल्हाना, पशुएं आंगर लेखा ओह् खंदा गै रौह्ग। सुत्ते दे बी खा दा, हर समें खा दा। क्योंकि जरासीम गै निं रेह् दे भक्ति आह्ले बंदे अंदर। साढ़ा चिंतन खराब होई गेदा, साढ़ा चिंतन गलत होई गेदा। कम्म काज करदे, जेह्ड़ा कारोबार करा दे ओ, जेह्ड़ा बपार करा दे ओ, जेह्ड़ा कम्म करा दे ओ, ओह् कम्म करदे करदे चिंतन तुस भगवान दा करो, थुआड़े अंदर भक्ति दे जरासीम कीटाणु बलवान होई जाग। तुस आखदे ओ साढ़ा मन निं लगदा, साढ़ा कथा विच मन निं लगदा, नेईं लगदा। 2 मिंट कथा शुरू होई ऐ, हून गै थुआड़ा मन करा दा सोडा आई जाए ते पी लैचे, क्योंकि थुआड़े कथा सुनने आह्ले जरासीम खत्म होई गे, कीटाणु खत्म होई गेदे। कथा विच तुसें 1.5 घैंटा बौह्ना, तुसें गी बड़े 1.5 घैंटा इ'यां लग्गना जि'यां जुगें दे समान। फालतू समां तुसें पूरी उम्र कड्ढी ओड़ी ऐ, लेकिन ओह् सैल लगदा ऐ कैली कि जरासीम गै उक्कड़े न थुआड़े। लेकिन सदना कसाई कृष्ण दा भगत होए। दुनिया उसी कसाई आखदी। आखो जाओ, आखो कसाई, तां के भगवान दी नजरें च भी पास होना चाहिदा। दुनिया गी भक्ति बनियै दस्सना केह् ऐ? असें ते अपनी भक्ति दस्सनी ऐ कृष्ण गी, शिव गी। पखंड करियै दुनिया च भगत बनी जागे चार दिन, नेईं गल्ल बननी। सदने कसाइया दा जन्म कसाइयें दे घर होया। सुनियो कथा, मन ला करो थोड़ा कथा। खैर, थुआड़े कोलू बी बद्ध लोक जेह्ड़े टीवी अग्गें बेही जंदे कि महाराज बेहियै असें कथा सुननी। खरे टैम ही उं'दे लेई ज्यादा लांदा हूं। जेह्ड़े लोक हीखियां लाइयै बेही जंदे न कि महाराज ने 2 बजे बौह्ना ऐ, ओह् पैह्ले टीवी लाइयै त्यार होइयै बेही गेदे न। छड़ा इत्थै निं, बाह्रा धोड़ी। हैदराबाद दा कल मिगी फोन आवा दा हा इक फौजी दा, "महाराज जी, बड़ा मजा आवा दा कथा दा। जिन्ना चिर ड्यूटी करने आं, कथा सुना दे होन्ने आं, नंद आई जंदा ऐ।" तुसें गी नंद हैनी आया, थुआड़े चों इक ने बी निं आखेआ भी नंद आया, क्योंकि तुसें गी सब कुछ खाने गी लब्भा दा, ओह् मजे कन्नै मोर्चे च कथा सुना दा, ओह् ड्यूटी बी करा दा, ओह् मोर्चे च बेहियै ड्यूटी बी करा दा, लेकिन ओह् पूरी कथा सुना दा, उसी मजा आवा दा। तुसें गी मजा की निं आवा दा? थुआड़ी नजर इ'यै ऐ कि लंगर अज्ज पता निं केह् बने दा। जरासीम गै निं रेह् दे ओकड़े, कटाणु मरी गेदे भक्ति आह्ले। थुआड़े कोलू बी बद्ध लोक टीवी अग्गें बेही गेदे न, जेह्ड़े कथा सुना दे न। उं'दे लेई में कथा करना होन्ना। थुआड़ा ते सिर्फ ब्हाना ऐ। ओह् सोचा दे पता निं किन्ने कर्मे आह्ले लोक जेह्ड़े महाराज दे अग्गें बेहियै सुना दे। उं'दी नजरें च एह् ऐ कि किन्ने कर्मे आह्ले लोक न जेह्ड़े महाराज दे अग्गें बेहियै सुना दे। ते एह् निं पता भी जेह्ड़े महाराज दे अग्गें बैठे न, ओह् खराड़े मारा दे न। तुसें 5 मिंटें बाद सारें सेई जाना, में बोलदे रौह्ना। स्वाद लैओ, मजा लैओ। इस मजे गी तुस साल भर बलगदे रौंह्दे ओ। रुट्टियां रोज घर खंदे ओ, तिन्न-तिन्न टैम खंदे ओ, लेकिन सत्संग उसलै लभदा जिसलै भोले बाबा दी कृपा होंदी। सदना कसाइयें दा बच्चा हा, जेह्ड़े खानदानी लोक हन, माता पिता, बाबे पड़दादे, ओह् मास कटदे हे ते मास बेचदे। केह् पता इस टब्बरा विच कृष्ण दा भगत पैदा होई जाए। भिल्लनी सांसियें दी कुड़ी ही, भीलें दी कुड़ी, जिंदा पेशा गै शकार खेलना। केह् पता इस कुला विच इक देवी प्रकट होनी। अपने कटाणु बनाओ अंदर भक्ति दे। थोड़ा मन चित्त ला करो, कटाणु जिसलै अंदर बनना शुरू होई गे, फिर स्वाद आना शुरू होई गे। कुछ कमाई करियै जाओ दुनिया च, खाली नहीं जाए। मैं गाना होना ना, खाली आया है तू, खाली जाना है तू, मत घबराना, जे है दुनिया मुसाफिर खाना। सीता राम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना। कल इक माई फोन करा दी ही, आखा दी, "महाराज जी, बड़ी लेट बैठे तुस कथा, 4 बजे बैठे। मी 12 बजे फटोफट नूहें गी आखेआ, 'रुट्टी बनाओ, महाराज औने आह्ला टीवी च।' 4 बज्जी गे, दिक्खी, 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 अक्खां पक्की गेइयां।" मी आखेआ, खरे लोक किन्ना इंतजार करदे न कि महाराज कुसलै बौंह्दे। ओह् लोक बलगा दे। वैसे बी ओह्दे च मजा ज्यादा औंदा, ओह्दे च अग्गें पिच्छें ख्याल नेईं ना जंदा। अग्गें सामनै टीवी होना, लोक थोड़े होने। इत्थै ते ख्याल अग्गें पिच्छें जंदा रौंह्दा, कोई आवा दा, कोई जा दा, कुसै दा सूट दिक्खने पौंदा, कुसै दा मूंह दिक्खने पौंदा। इन्ने धोड़ी महाराज दी कथा मुक्की जंदी। मिगी आखा दे, "महाराज जी, लंबी कथा करा करो, बड़ी सवेला तुस आरती करी ओड़दे, बेल्ले टाइम पास नहीं हुंदा।" माई बुड्ढी आखा दी, "बेल्ले टाइम पास नहीं हुंदा, कथा गी थोड़ा लंबा करा करो।" मैं आखेआ, "इत्थै आखदे 3 बजे करी ओड़ा करो, भुक्ख लग्गी दी होंदी। हून इं'दी मन्ना जां तेरी मन्ना? तू ते बेल्ली खाइयै ते अग्गें बेही जन्नी ऐ।" नारायण। इक दिन घर परौह्ना आई गेआ, कोई खास परौह्ना। इक परौह्ने होंदे, इक खास परौह्ने होंदे। सदने दा निक्का जेहा हा ते पिता ने आखेआ, "बच्चू, परौह्ने आए न राती मौके, जा इक बक्करा बड्ढी आ, मास बनाइयै ते इ'नेंगी खलाचै, खास बंदे न।" किटाणु ही भक्ति दे, हून बक्करा कि'यां बढोवे? जि'नेंगी रब्ब ने बचाना ना, उ'नेंगी पाप हैन्नी करन देना, उ'नेंगी पाप कोलू रोकी लैंदा, जि'नेंगी उ'न्न बचाना। ते जि'नेंगी डोबना ना, उं'दे कोलू खूब पाप करवाने न। हून सदने गी उ'न्न बचाना हा, सदने अगर किटाणु जेह्ड़े हे भक्ति दे हे, पिता आखा दा, "जा बक्करे दा सिर बड्ढी आन, खलाना रिश्तेदारें गी।" सदने ने दराट लेआ, तलवार लेई ते चली पेआ बक्करा बड्ढन। राती मौके कोई खास रिश्तेदार आए दा हा। सुना करो, इद्धर सुना करो पापियो। मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं भगवान अग्गें दोए टैम इ'यै आखना, खरे कुतै इसी तरस आई जाए मेरे। भगवान अग्गें जिसलै खड़ोना, केह् आखना? मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आ जाओ, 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 हरि आ जाओ। चित्त नहीं लगदा कृष्ण तेरे बगैर, तेरे बगैर चित्त नहीं लगदा। चित्त लगदा तुगी दिक्खने च, तेरे कन्नै गल्लबात करने च। रेशमा गांदी ही ना, रेशमा, पाकिस्तान दी करिश्मा, बड़ी बड्डी गायिका। ऊंट चारदी ही, ऊंट। पर रेशमा दे गाने सुनने लेई अमरीका से दा ओह्दी डिमांड। हिंदुस्तान च बी उसी सददे। ते रेशमा गरीब घर पली, जम्मी दी ही ते ऊंट चारदी ही। शौक पेई गेआ गाने दा। ते गांदी ही, "हाय ओ रब्बा, नी ओ लगदा दिल मेरा।" सतगुरु आज हनेरा नी ओ लगदा दिल मेरा। हाय ओ रब्बा, नी ओ लगदा दिल मेरा। इक दिन ऊंट चारा दी ही, 13 सालें दी ही, ऊंट चारा दी ही, गरीबी ही। ते एह् गाना गा दी ही, कल्ले गै मस्ती च। उद्धरे कुतै रेडियो स्टेशन आह्ले लग्गा दे, किस्मत होंदी। रेशमा तुसें सुनी दी होनी, बड़ी मशहूर, नैट च कर लो। एह् गाना गा दी ही, कुतै बड्डे लोक लंघा दे हे, रेडियो स्टेशन आह्ले, टीवी स्टेशन आह्ले। जिसलै उ'नें कुड़ी दी आवाज सुनी ना, इन्नी सुरीली आवाज, जिसी ओह् चुकदा महाराज जी, ओह् ते अपने आह्ला ऊंट चारदे होई इ'यां रब्ब कन्नै गा दी ही, कुसै गी थोड़ी सना दी ही, इ'यां लैह्रा च गा दी ही। केह् गा दी ही? हाय ओ रब्बा, नी ओ लगदा दिल मेरा। सज्जना बाझ हनेरा, हाय ओ रब्बा, नी ओ लगदा दिल मेरा। रेडियो स्टेशन आह्ले दी गड्डी रुकी गेई। आखन लगे, "कुड़िये, कुंदी कुड़ी ऐ तू?" आखन लगी, "खाना बदोशियें दी।" खाना बदोशी केह्ड़े लोक होंदे? अज्ज रात खुंडे, कल रात हाजीपुर, परसों रात जाई मकेरियें। ओह् जेह्ड़े इ'यां टैंट निं लाई लैंदे इ'यां सड़कें कंढे? चल साढ़े कन्नै टीवी स्टेशन। डरी गेई बेचारी, गरीबी ही ना, सोचदी टीवी स्टेशन। आखदी, "कोई गल्ल निं, घरा पुच्छी आऊंगी।" टीवी आह्ले आखा दे, "चल टीवी च गा, रेडियो स्टेशन पर गा।" आखा दी, "आपे आऊं।" 2 म्हीने लंघी, हैनी गेई, बस कल्ली गै गांदी रौंह्दी। फिर ओह् लैन आए, जिसलै रेशमा ने टीवी स्टेशन उप्पर गाया, पूरे मशहूर होई, पूरे पाकिस्तान च बैजा बैजा होई, हिंदुस्तान च बैजा बैजा होई, अमरीका च बैजा बैजा, बाहरले मुल्खें च जान लगी पेई। अनपढ़, अंगूठा छाप। बंदा अपने अंदर कीटाणु पैदा करे। सदने कसाइया गी पिता ने दराट दित्ता, "जा बकरा बड्ढी आ।" सदना निक्का जेहा हा ते भोला बड़ा हा, जन्म कसाइयें दे घर। सदना जिसलै बक्करा बड्ढन गेआ ना, कटानू अंदर भक्ति दे हे, जिसी भगवान ने पाप करने कोलू बचाना ऐ, उसी भगवान रोकदा अंदरा, अंदरा रोकदा उस बंदे गी। जिसी उन्नै निन्ना बचाना, ओह्दे कोलू खु'ल्ले पाप कराने न। जिसलै सदना बक्करा बड्ढन गेआ, हत्था च दराट हे, बक्करा बड्ढन लगा, आवाज आई, आवाज आई, बक्करा हस्सेआ, बक्करे ने गड़ाका मारेआ ते हस्सेआ। सदने दे हत्था च तलवार ही, जिसी बक्करे गी बड्ढन लगा, बक्करा हस्सन लगी गेआ। सदने दा दराट छुड़की गेआ। सदना कसाई पुच्छा दा, "बक्करेआ, तुगी में बड्ढन आया ते तू रोना चाहिदा, तुगी मारना आया ते तू रोना चाहिदा, तू हस्सा दा कैल्ली?" बक्करा बोलेआ, "सदनेआ, एह् भाजी ऐ, अज्ज तू मिगी बड्ढी लै, अग्गूं मी तुगी बड्ढना। एह् भाजी जिन्नी चाढ़गा, इन्नी मकाना ने पौना। चाढ़ी लै भाजी, अज्ज तू बड्ढी लै, अगली बारी तू बक्करा बनना, मी बंदा बनना, मी तुगी बड्ढना। चाढ़ी चल भाजी जिन्नी चाढ़नी, तुस बी चाढ़ो जिन्नी भाजी थुआड़े कोल चढ़दी ऐ, भाजी मकान औने पौना।" ब्याह च जे 10 मट्ठियां दिंदे ओ ते 10 मट्ठियां थ्होनियां न, पंज देगे ओ ते पंज थ्होनियां। भाजी ऐ, जिन्नी मर्जी चाढ़ो। सदने कोलू दराट छुड़की गेआ, वापस आई गेआ, बक्करा नहीं बड्ढेआ। कु'न रोकेआ सदने गी? भगवान। भगवान रोकदा उस बंदे गी जिसी उन्नै बचाना ऐ। ओह्दे अंदर विचार आई जंदे न, "ना, ना, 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 गलत कम्म नहीं करना।" पक्के ओह्दे अंदर विचार आंदे। ते जेह्ड़ा दुष्ट बंदा, पापी बंदा, उं'दे कटाणु मरी गेदे होंदे, उं'दे अंदर विचार कुत्थुआं औने? हून मिलीटेंटें दे अंदर विचार कुत्थुआं औने? उं'दे कटाणु गै मारी ओड़े दे, नशे करवाई करवाई, करवाई करवाई, ब्रेन वाश करी करी, उं'दे अंदर दया कुत्थुआं? इ'यां डंगरें आह्ली जिंदगी जिए चली। सदना वापस आई गेआ। पिता ने आखेआ, "बच्चू, परौह्ने आए दे हे, तू बक्करा नहीं मारियै लेआंदा?" आखन लगा, "पिता जी, एह् लैओ दराट, अज्ज दे बाद च मेरे कोल कोई जीव हिंसा नहीं होग, मैं नहीं कुसै गी मारी सकदा। मेरे हत्थ कंबदे न, क्योंकि भगवान ने भगत है ना भेजे दा। भगत बंदा जेह्ड़ा होंदा, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी। ओह् कुसै गी दुख बी नहीं दिंदा, कुसै गी कश्ट बी नहीं दिंदा। ओह् सोचदा, जि'यां मिगी कोई कश्ट देवे ते मेरा बुरा हाल होंदा, इ'यां कुसै गी देगे ओह्दा बी होना।" भक्ति इ'यै ऐ। उन्न आखेआ, "ओ बेवकूफा, अस कसाई होन्ने आं।" बाबे, प्यो, सारे टब्बरा ने आखेआ, "अस कसाई आं, साढ़ा कम्म ऐ जानवर मारने ते मारियै बेचने। साढ़े अंदर दया आई गेई ते साढ़ा ते कारोबार ठप्प होई गेआ।" सुनो, साढ़े अंदर दया आई गेई, साढ़ा ते कारोबार ठप्प होई गेआ। असें दया नहीं करनी। सदना रोया, बड़ा रोया। कल्ले बेहियै अपने कमरे च बड़ा रोया, बड़ा रोया। आखन लगा, "कृष्ण, मिगी कसाइयें दे घर कैह्ली पैदा कीता? जे मेरे अंदर तू इ'यै लेई दया पानी ही ते मिगी कसाइयें दे जन्म कैह्ली दित्ता? मिगी भगतें दे जन्म देना हा, मेरे कोलू नेईं पाप होंदा, मेरे कोलू नेईं पाप होंदा, नेईं करङ।" घरा आह्ले सदने गी बक्ख करी ओड़ेआ। जिसलै बक्ख करी ओड़ेआ ते उसी आखेआ, "जा, हून बक्ख होई जा, बक्खरी दुकान पाई लै तूं।" सदने ने सोचेआ, "हून जन्म कसाइये दे आ, होर कोई ते कोई करी निं सकदा।" सदना केह् करदा हा? दुकान पाई लेई, जानवर मारदा नेईं, सिर्फ मास बेचदा। कारोबार है, दुकान है, मारना निं ऐ, इ'यां मास लेइयै ते बेचदा। लेकिन दुकाना पर बैठे दे कृष्ण दा भजन करदा रौंह्दा। एह् थोड़ी आखदा कि तुस कारोबार निं करो, तुस कम्म निं करो। कारोबार करदे, कम्म करदे भजन करो, उसी भजन आखदे। दुकाना पर बेहियै भजन करदे रहो। अज्ज दे युग च इन्ना विज्ञान ऐ, इन्ना विज्ञान ऐ कि जित्थै बवो उत्थै सत्संग। सदने ने मास जोखना। इक दिन सदने कोल इक सालीग्राम हा, "ठाकुर, इक गल्ल मेरी सुनी लैओ, साढ़े सनातन धर्म दे विच सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ, जां शिवलिंग दी। इं'दे कोलू उत्तम पूजा कोई नहीं। जिसी भगवान ने सालीग्राम दी पूजा देनी ऐ, ओह्दा लास्ट जन्म। समझ लै कि उसी भक्ति मिलनी ऐ, उसी भगवान मिलने न, तां उसी इस जन्म च सालीग्राम भगवान ने दित्ते न। तुस बी कुसै अ'ल्ल दिक्खियै करी लेई पाएओ, जे अंदर कीटाणु होन ते फिर करेओ। मत तुस लेइयै रक्खी ओड़ो ते उ'नेंगी कुतै नुहालो बी नेईं ते उं'दा पता गै नेईं लाओ। सदने गी भगवान ने सालीग्राम देई ओड़ेआ। बेचदा मास, बेचदा मास, कम्म केह्ड़ा? मास बेचना। ते पूजा ठौकरें दी, पूजा सालीग्राम दी। फिर ओह् सालीग्राम कि'यां लेआ हा सदने कोल? तां ते में गाना, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला। मुरली आह्ला आखदा, भगतें दे दर्शन करने गी मेरा मन करदा ऐ, भगतें कोलू में दूर जंदा ही नहीं ऐ। मुरली वाला मेरा बंसी वाला। एह् नहीं आखदा तुस दुकान करा दे ओ, तुस पिज्जा बेचा दे ओ, तुस मोमो बेचा दे ओ, तुस स्प्रिंग रोल बेचा दे ओ, तुस कुलचे बेचा दे ओ, भजन करो, बस बेचदे रहो। अंदरा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जेह्ड़ा थुआड़े कोल कोई सौदा लैन आंदा, "आओ प्रभु जी, आओ प्रभु जी।" गाकियें दी लैन लग्गी जा के मिट्ठे बोलगे। त्रिये पिंडा दा गाकी थुआड़ी दुकाना पर आ, सिर्फ थुआड़ी बोली पर, थुआड़ी बोली पर। सदने कसाईया गी बलादरी ने सेकी ओड़ेआ, जा। लेकिन सदने कोल लैन लग्गी गेई लोकें दी। जिन्न मास खरीदन आना, "आओ ठाकुर जी, आओ प्रभु जी।" एह् आखना, "प्रभु मेरा पेशा ऐ, माफ करेआं कृष्ण, मेरा धंधा ऐ।" पर पाप नहीं करदा ओह्, सिर्फ मास बेचदा। सदने कोल कोई ठाकर आई गेदा। उस ठाकर दा चमत्कार केह् हे? बेचारे गी पता नहीं कि भगवान हुंदा ठाकर, सालीग्राम भगवान हुंदा। सदने ने ओह् जेह्ड़ा ठाकर है, मास जोखने लेई रक्खी लेआ। ठाकर दा चमत्कार किन्ना हा, जे किल्लो मास देना ते ओह् ठाकर किल्लो बनी जाना, जे अद्धा किल्लो देना ते ओह् ठाकर अद्धा किल्लो बनी जाना, जे पा देना ते ठाकर पा बनी जाना। उस ठाकर च चमत्कार। ते सदना जिसलै त्रक्कड़ी चुकदा हा ना, इ'यां त्रक्कड़ी चुकदा हा, ते ओह् जिसलै त्रक्कड़ी हिलदी ही ना, ते कृष्ण भगवान आखदे, "इ'यां जि'यां माता जशोदा मिगी पंघूड़े च पाइयै झूटा देआ दी होंदी, इ'यां सदने दी त्रक्कड़ी च मिगी माता जशोदा दा पंघूड़ा लगदा।" कैली कि सदने दा निर्मल मन एह् हा। जिस गाकिया ने आना, "आओ भगवान जी, आओ भगवान जी, आओ भगवान जी," उसी सारें च भगवान लगदा। जेह्ड़े सौदा लैन आंदे, उ'नेंगी बी आखना, "आओ भगवान जी, आओ प्रभु जी।" लोक पैह्ले ते सदने दे दर्शन करन औंदे हे, कैली कि सदने दी वाणी बड़ी मिट्ठी ही। वाणी मिट्ठी बनदी भक्ति कन्नै, प्रेम कन्नै। अंदर रंगे दा होवे ते बाहर मठास औंदी, ते अंदर गै सड़े दा होवे ते बाहर बी गंद गै औना। सदना उस ठौकरे गी नुहालदा हा, नुहालियै पूजा करदा हा, फिर उसी त्रक्कड़ी च पाई लैंदा हा। सदना सोचदा हा, "मेरा कृष्ण झूटे लै दा, मेरा कृष्ण झूटे लै दा।" कम्म चलदा रेहा, दुकान चलदी रेही, बड़ी बैजा बैजा। कुसा कन्नै बेईमानी हैनी करनी, कुसा कन्नै धोखा हैनी करना, कुसा गी ठग्गना हैनी। बस नजायज पैसे लैने, नजायज। महाराज जी, इक दिन सदने दी दुकाना कोलू मेरे जेहा वैष्णव लंघा दा हा, साधु, कोई पंडत। अबे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पा। अबे मोहिना नी मैं थक गई आं सीआं पा। सानू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। तुस भी आखा करो, कृष्ण दे अग्गे बेहियै, जेह्ड़ा तुस कृष्ण रक्खे दा ऐ, उसी छड़ा रक्खे दा निं रक्खो, ओह्दे कन्नै गल्लां करा करो। ओह् थुआड़ियां गल्लां सुनना चांह्दा ऐ, जिसी तुसें अंदर टकाए दा ऐ। ओह् थुआड़े कन्नै प्रेम करना चांह्दा ऐ। घड़ी बेहियै ओह्दे कन्नै गल्लां करा करो, उसी कुछ सना करो, ओह्दी सुना करो। छड़ा अंदर रक्खने कन्नै केह् लब्भना? कुछ निं लब्भना। ओह्दे कोल बौह्ने कन्नै कुछ लब्भना। तेरे मिलन दा चाऽ वे। तुस भी आखा करो, कृष्ण, बस तेरे मिलन दा चाऽ। उम्र बीता दी ऐ, उम्र जा दी ऐ। अज्ज ताड़ी कृष्ण तू मिलेआ नहीं। गांदे गांदे अत्थरू बगी जा। फिर दिक्खो गल्लां करग थुआड़े कन्नै। जियां धन्ने कन्नै करदा हा, सदने कन्नै करदा, थुआड़े कन्नै भी गल्लां करग। दुकान, उसी दुकाना पर रक्खो सामने। जिन्ना ध्याड़ी नेईं गाहकी आवा दे, ओह्दे कन्नै गल्लां करो। कटाणु जागन थुआड़े भक्ति दे, भक्ति आह्ले कटाणु फूकी ओड़े दे तुसें, खाई, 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 खाई। स्हेई, स्हेई। तेरे मिलन दा नी मैं थक गई आं। मेरे कन्नै गाओ। आ वे मोहिना, नी मैं थक गई आं सैया पा। करदे होंदे ओ गल्लां, करा करो नजारा। दिक्खो, जिंदगी जीने दा ढंग आई गेआ। अपने इश्ट कन्नै गल्लां करा करो, अपने भगवान कोल बेहियै गप्प सप्प ला करो, जीने दा मजा आई जाग। एह् भुक्खां मिटी जाङन, खाने दियां, लाने दियां, फिरने दियां, टुरने दियां भुक्खां खत्म होई जाङन। ओह्दे कोल बवा करो। इक बारी खड़ोइयै उसी आखी ओड़ा करो, "भगवान, मैं पापी आं।" ओह् आखदा, "इक बारी मेरे सामने कोई आखी ओड़े, मैं पापी आं, मैं उसी अपना बनाई लैंगा।" एह् आखना, जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। कृष्ण, हुन तेरा वियोग सैह्न निं हुंदा, सपने च बी I जा कर। जे मैं इन्ना पापी आं, तुगी नेईं मी पसंद, मड़ा सपने च आई जा कर। तू सपने च बी I जागा, मेरा गुजारा होई जाना। जे पापन दे मत्थे निं लगना, मेरी भाशा समझ आवा? सपने विच तू आ जा, हसन दा मैनू चाऽ न कोई, रोना ही झोली च पा जा। प्रभु, नकली हस्सी हस्सियै बड़ा धोखा कीता मैं अपने कन्नै। कृष्ण, नकली हस्सी हस्सियै बी बड़ी ठगोई आं, बड़ी ठगोई आं। ठगोई निं गेई, 50 साल उम्र बीती ते ठगोना गै होर केह् ऐ। भगवान कृष्ण दी भक्ति दे बगैर 50 साल लंघियै ठगोए निं ऐ अस। जिस दिन अत्थरू पानी डिग्गग अक्खें चों, आहा, ठंड पेई जा गले च। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। हसन दा मैनू, जद तूं गै निं मेरे कोल ते मेरा हस्सना किस कम्मा दा? जद तूं मेरे कन्नै बोलदा गै नेईं, जद तूं मेरे कन्नै गल्लां गै नेईं करदा, जद तुगी मी पसंद गै नेईं, ते मेरा हस्सना किस गिनती दा? मेरा हस्सना बेकार ऐ, धोखा ऐ। मेरा उस दिन हस्सना बनग जिस दिन तूं मेरे सामने धन्ने जट्ट आंगर लेखा बौह्गा। हसन दा मैनू चाऽ न कोई, रोना ही झोली च पा जा। आ वे कान्हा, नी मैं थक गई। गोपियां है ना, गोपियां। गोपियां सवेरे उठदियां हां, पैह्ले कृष्ण गी दिक्खन जंदियां। कम्म काज गी मन गै नहीं लगदा। इन्ने धड़ी कम्म करने गी दिल नहीं लगदा, जिन्ने धड़ी सामने श्याम सुंदर नहीं लभदा। बिच उड़ीकां मुकदी जावां। बिच उड़ीकां मुकदी जावां। काल तौले बिच उड़ीकां मुकदी जावां। काल तौले आवे कान्हा। अपने कृष्ण कन्नै गल्लां करा, अपने कृष्ण गी कथा च लिया करो। आपूं कथा च आई जंदे ओ, कृष्ण घर बैठा। केह् प्यार ऐ थुआढ़ा? केह् प्यार ऐ? तुस मतलबी ओ। तुस कृष्ण बगैरा कि'यां होई जंदे ओ? इसदा मतलब कृष्ण थुआढ़े हिरदे च गै नहीं ऐ। थुआढ़े कटाणु मरी गेदे न कृष्ण गी पाने आह्ले। व्यर्थ चिंतन करी करी। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। केईं रातां लंघी गेइयां कृष्ण तेरे डीकदे डीकदे, तुगी डीकदे डीकदे 60 साल दियां रातां लंघी। केईं सवेरे आए, केईं रातां आइयां, मिलन नहीं होया, रास नहीं होई, रास नहीं होई। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वाले फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। ओए आवे कान्हा। जिस दिना दी कथा शुरू होई, उस दिना दा दिक्ख मुरली आह्ले ने किन्ना सोह्ना मौसम बनाया, ठंडा। कैली कि मेरे भगतें गी गर्मी नहीं लग्गे। दिक्ख किरपा होई। पैह्ले दिन धुप्प ते मेरे मुंहा खोया हा, प्रभु तरस आवा दा जेह्ड़े धुप्पा बैठे दे। आखेआ ना? पैह्ले दिन जिसलै बैठे हे, तरस आवा दा जेह्ड़े धुप्पा बैठे दे। मेरे मुरली आह्ले ने ऐसी सतड़ी लाई ओड़ी, ऐसी सतड़ी लाई ओड़ी, 4 दिन लग्गी गे, सतड़ी लग्गी दी रेही। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। प्रभु, उम्र बीती, कबरां बलगा दियां न, कबरां बलगा दियां न, अजे ताड़ी तेरे कन्नै मिलन नहीं होया। जागो, नहीं जागगे ते इक दिन कबर च इन्ना सौना, इन्ना सौना, उसलै तुसें कुसै ने नहीं जगाना। पैह्ले पैह्ले जागी लैओ। जिन्ना चिर इस मिट्टी विच साह है, जागो। दिक्खो, कृष्ण इस मिट्टी च गै लीला करा दा। सदना कसाई कारोबार ते ओह्दे कोल करा, ओह्दा कारोबार ते बड़ा नीच ऐ। मास जोग दा कृष्ण, कृष्ण, कृष्ण जपदा रौंह्दा। जे कोई गाह्की लैन औंदा, "आओ भगवान जी, आओ भगवान जी।" कोई नफा नेईं। अपने आप लोक पैसे धरी जंदे। ओह्दी बोली इन्नी मिट्ठी, सदने दी बोली सुनन गाहकी औंदे हे। जेह्ड़ा गाहकी औना, "आओ प्रभु जी, आओ, आओ ठाकुर जी।" अपने आप लोकें पैसे छोड़ी जाने। जिस दिन मते पैसे होई जाने, सदने ने आखना, "भगवान, इन्ने पैसे कैह्ली दित्ते तूं? मी ते गुजारा करना भगवान, मी ते गुजारे लेई आए दा। मिगी भजन कोलू दूर निं करेआं, मते पैसे देइयै मिगी ठग्गी निं लैयां। मिगी मते पैसे निं चाहिदे, मिगी किन्ने हारे चाहिदे?" प्रभु इतना दीजिए, जा में कुटुंब समाए, मैं भूखा ना रहूं, कोई साधु भूखा ना जाए। इक दिन मेरे जेहा कोई साधु लंघा दा हा, ब्राह्मण, अग्गें सदना त्रक्कड़ी च सालीग्राम गी पाए दा, इक पासै मास ते इक पासै सालीग्राम ठाकर, ते मस्ती च कृष्ण कृष्ण गा दा। केह् गा दा? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बस एह् गांदा रौंह्दा। हट्टी पर बेहियै ना दिंदा सौदा ते गांदा कृष्ण दा नाम। पाइया, मेरे जेहा पंडित लंघा दा, आखदा, "ओ पापिया, सालीग्राम, इक पासै मास, तू ते ठाकर गी भ्रिश्ट करी ओड़ेआ, तू ते भगवान गी भ्रिश्ट करी ओड़ेआ।" उन्न डांटेआ सदने गी, निक्खरेआ। सदना हत्थ जोड़ियै आखन लगा, "पंडित जी, केह् गल्ल होई? कोई पाप होई गेआ?" आखन लगा, "पाप निं होआ तेरे कोल, महापाप होआ। तू सालीग्राम जेह्ड़ा मंदरें च पूजेआ जंदा, उस सालीग्राम कन्नै तू मास चोखी चोखी देआ। दुष्टा, दे उरे सालीग्राम।" सदने कोलू सालीग्राम खोता। पंडित जी सालीग्राम घर लेई गे। घर जाइयै उन्न पंच अमृत कन्नै नुहालेआ, दुद्ध कन्नै, देहीं कन्नै, घ्यो कन्नै, मखीर कन्नै, शक्कर कन्नै, गंगा जल कन्नै 100 बारी नुहालेआ। शैल नुहालियै ते फिर उसी पूजा रूम च रक्खेआ, पंगूड़े च पाया। पंडित जी आखन लगे, "ठाकुर जी, सदने कसाइये ने तुसेंगी भ्रिश्ट करी ओड़े दा हा, सदने कसाइया ने तुसेंगी मास जोखदा हा, भ्रिश्ट करी ओड़े दा हा। मी दिक्खो, पंच अमृत कन्नै नुहालियै तुसेंगी पंगूड़े दे बिच रक्खेआ, किन्नी सोह्नी फुल्लें दी माला पाई ऐ।" पंगूड़े दे बिच्चू आवाज आई, "पंडित जी, मी तेरे घर निं रौह्ना, मिगी सदने दे घर छोड़ी आ, मी सदने बगैरा नेईं रेही सकदा। ऐसी भक्ति करो, ऐसी भक्ति करो कि कृष्ण थुआड़े बगैरा निं रौह्‌वे, जि'यां गोपियें बगैरा कृष्ण नेईं रौंह्दा।" माता यशोदा आखदी, "9 लक्ख गौ ऐ, फिर मक्खन तू गोपियें दे घर खान जन्ना? घर कोई मक्खना दी कमी, कोई देहियां दी कमी, कोई दुद्धा दी कमी? कृष्ण, फिर तू गोपियें दे घरें जाइयै मक्खन चोरी करना, दुद्ध देहीं चोरी करना।" आखन लगा, "मां, मैं मक्खन, दुद्ध, देहीं चोरी नहीं करदा, मैं गोपियें दा प्रेम चोरी करना, गोपियें दा मन चोरी करना।" ते गोपियां भी दुद्ध देहीं बेचन जंदियां हन बजार, ते आखना हुंदा हा, "दुद्ध लाओ, देहीं लाओ, मक्खन लाओ।" ते केह् आखदियां हां? "गोविंद लाओ, दमोदर लाओ, माधव लाओ, गोविंद लाओ, दमोदर लाओ, माधव।" कृष्ण दा नां जपदियां, पता गै नहीं, होश गै नहीं कि अस बेचा दे गै। होश गै नहीं। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालिया वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालिया वे, चेता औंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय हो। ताड़ी मारिए। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परशाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालिया वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालिया वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ, विच चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। ओ पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कीते गया हराम बाला पालकी ते चढ़ के। कीते गया हराम बाला पालकी ते चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कीते गया हराम बाला पालकी ते चढ़ के। कीते गया हराम बाला पालकी च चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सदना दकाना दा सिर्फ बहाना हा, जपदा नाम। दकान सिर्फ इ'यां बहाना बनाई दी ही, नाम बड़ा जपदा। ते गाकी दूरा दूरा सदने कोल औंदे। सदने दी दकान सारे कोलू मती चलदी ही। जिन्ना अस पैसे लेई मरू मरू करने आं ना, भई पैसे औन, पैसे औन, पैसे औन, इन्ना मरू मरू कदे कृष्ण कृष्ण लेई करचै, पैसा अपने आप मगर आवे। एह् संतें दा मंत्र ऐ। जिन्ना मरू मरू अस पैसे पैसे करने आं, इन्ना मरू मरू राम राम लेई करचै, पैसा अपने आप मगर आवे। सदना राम राम गांदा हा, हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। बस। एह् ते बोल दो आई गै जंदे ना, मता नेईं पढ़ो मंत्र। पंडित जी ने ठौकरें गी नुहालेआ, सुनेओ ध्रोइयै, पंच अमृत कन्नै सदने कोलू खोहियै लेई आया कि तू ठौकरें गी भ्रिश्ट करी ओड़ेआ। जेह्ड़ा सालीग्राम दी पूजा जिस भगवान जिस जन्म च देवे, उस जन्म च कृष्ण गी उन्न मिलना होंदा ते कृष्ण ने उसी मिलना होंदा। इन्ने धोड़ी थ्होंदी गै नेईं। सब तों बड्डी पूजा ऐ। पर एह् निं कुसै अ'ल्ल दिक्खियै ते रक्खी लैना। जे रक्खना होऐ ते फिर उसी इ'यां रक्खने पौंदा जि'यां पुत्तरें गी रक्खने पौंदा। एह् बी तुसें गी सनाई ओड़ना। पुत्तरें कोलू मती सांभ ओह्दी करने पौंदी। जे करी सकदे ते रक्खी लैएओ, नेईं करी सकदे ते नेईं रक्खी। एह् निं सालीग्राम घर रक्खी ओड़े, आपूं ब्याह् चली गे, हफ्ते बाद आए। सालीग्राम रवे बचैरा घर रौंह्दा। केईं लोक इ'यै लेह् बी होंदे, इक दूए अ'ल्ल दिक्खियै करी लैंदे ते बाद च कक्ख बी निं। लोक दखावा। अज्ज कलयुग विच लोक दखावे दी भक्ति ज्यादा, लेकिन ओह्दा एंड नहीं। ओह् लोकें च गै रौह्नी, कृष्ण ओह्दे कन्नै खुश नहीं होना। कृष्ण ओह्दे उप्पर खुश होंदा जेह्ड़ा मन चित्त लाइयै ओह्दे विच बड़ी जाए। बस फिर ओह्दे कोलू इक मिंट दूर नहीं हटदा। जिदियां अक्खां हर समें उसी दिक्खने गी तरसदियां रौंह्दियां न। जिस दिना दा सदने कोलूं ठौकर लेई गेदा हा, पंडित जी, सदना रोंदा रौंह्दा हा। सदने गी सुन्नसान पेई गेई सदने दे घर। सदना रोंदा रौंह्दा हा, ठाकर जी, मिगी पापिया गी तुस छोड़ियै चली गे, मिगी पापिया गी छोड़ियै चली गे। उधर सदना रोआ दा, उधर कृष्ण पंडित दे घर नहीं रवा दा। पंडित जी राती जिसले पूजा पाजा करियै पंघूड़े च पाया, आखन लगा, पंडित जी, मिगी चुक्को ते सदने दी त्रक्कड़ी च छोड़ी आओ, सदने दे घर छोड़ी आओ, मी तेरे घर नहीं रौह्ना। की कि तू 2 मिंट धूप धखाना, घैंटी खड़काना ते सारी दिन मिगी लभदा नहीं। सदना 24 घैंटे त्रक्कड़ी चुक्कियै आखा दा होंदा, मी भगवान गी झूटे देआ। जियां त्रक्कड़ी हिलदी, मिगी इयां लगदा जियां पंघूड़ा सदना मिगी पंघूड़े च झूटे देआ दा। सदना ते मेरे कोलू इक मिंट दूर नहीं होंदा, ते मी सदने कोलू इक मिंट दूर नहीं होंदा। छोड़िया मिगी सदने दे घर, मी तेरे घर नहीं रौह्ना। पंडित जी ने सवेरे ठाकर चुक्केआ ते सदने कोल आई, आखन लगा, सदनेआ, धन्न ऐ तेरी भक्ति भाई, धन्न ऐ तेरी भक्ति। लोकें दी नजरें च मास जोखियै देआ दा, लोकें दी नजरें च दुकान पाई दी, पर धन्न ऐ कमाई ते तू भगवान दे नां दी करा दा, भगवान ते तेरे बगैरा इक मिंट बी नहीं रौंह्दा। ओ धन्न ऐ तेरी भक्ति, अज्ज तेरे दर्शन करियै मैं बी निहाल होई गेआ। अज्ज मिगी इक भगत दे दर्शन होई गे। भगत ओह् होंदा जिसी भगवान भगत आखे। अपने आप 20 बारी कोई आखदा रवै, "नहीं भगत आं", नहीं गल्ल मननी। भगत भगवान दा बक्खरा होंदा। सदनेआ, तेरे बगैरा भगवान नहीं रवा दे, मेरे घर ते इक रात भी नहीं रेह्। आखा दे, मिगी छोड़िया सदने दे घर। कैली नहीं सदने दे घरा रौंह्दे? सदना 24 घैंटे कृष्ण गी दिखदा हा ते ओह्दे कन्नै गल्लां करदा हा। अक्खां नहीं रजदियां। अक्खियां नू रज लैन दे, मोहिना जे न जा। दिल मेरा रज लैन दे। कृष्णा अजें न जा, कृष्णा अजें न जा, मोहिना अजें न जा, अखियां नूं रज लैन दे, सतगुरु अजें न जा, दिल मेरा रज लैन दे, मोहिना अजें न जा, श्याम जी अजें न जा, राम जी अजें न जा, अखियां नूं रज लैन दे, सतगुरु अजें न जा, अखियां नूं रज लैन दे, सतगुरु अजें न जा, सतगुरु अजें न जा, मुर्शिद अजें न जा, दिल मेरा रज लैन दे। बुल्ले शाह दा गुरु आया, बुल्ला शाह दर्शन करन गया। गुरु ने आखे दा हा, "खबरदार मेरे सामने होया।" पता लगा सतगुरु मेरे ग्रां आवा दा ऐ, ते गुरु ने आखे दा, "मेरे सामने नहीं होया।" दर्शन करने हे, मन बड़ा करा दा हा, गुरु दी आज्ञा भी मन्ननी ही। जेदे घर सत्संग होना हा ना, सदने ने कंध फाड़ी। जे गुरु ने इत्थे बौह्ना हा ते सदना इद्धर, बुल्ला शाह कंध फाड़ा। बुल्ले शाह ने कंधा विच सुराख करी लिया, सामने नहीं औन, पर चोरी चोरी दिक्खी लैन, सतगुरु अजें न जा। चोरी चोरी दिक्खी लैन, सामने नहीं, कंधा दे विच दिक्खी लैन। आवाज आई कंधा दे विच। के आवाज आई? सतगुरु, फुलका भी तवे पर पेदा ऐ, इक पासे पे पेदा सड़ियै कोला होई गेदा। फुलका भी तवे उप्पर पेदा होवे, इक पासे परतो नहीं ते सड़ी सड़ियै काला होई जंदा ऐ। पर सतगुरु, तेरे दर्शने बगैरा बुल्ला शाह भी अंदरा काला होई गेदा ऐ। इक बारी दिक्खियो, तेरा दिक्खना ते मेरी गल्ल बनी जानी। सतगुरु अजें न जा, कृष्णा अजें न जा, दिल मेरा रज लैन दे, सोहणिया अजें न जा, अखियां नूं रज लैन दे। हाय हाय, इ'यै लेआ प्यार अपने इष्ट कन्नै, अपने इष्ट भगवान कन्नै ऐसा प्यार होवे, इष्ट दी गल्ल जीभा पर आंदे अत्थरू अक्खें चों टप टप डिग्गन लगी पौन, उसी प्यार आखदे। प्यार अक्खां दसदियां महाराज जी। मोहिना अजें न जा, कृष्णा अजें न जा, दिल मेरा रज लैन दे, सतगुरु अजें न जा। स्हेई सतगुरु दी बाणी ठंड पांदी ऐ महाराज जी। सतगुरु दी बाणी जेह्ड़ी ऐ ना, सामने कृष्ण गी खलैरी ओड़दी ऐ। सतगुरु दी बाणी सामने राम गी खलैरी ओड़दी ऐ। सतगुरु दी ऐसी बाणी होंदी ऐ, हिरदे गी निर्मल करी ओड़दी ऐ। जिसलै सदने गी पता लग्गा कि कृष्ण भगवान मेरे बगैरा नेईं रौंह्दे, सदने ने सोचेआ, मेरी वजह कन्नै संतें भगतें दे मन दुखी होआ दे न, क्योंकि में मास जोकना, मास बेचना, ते पूजा कन्नै मास दा कोई मेल निं ऐ। अज्ज दे बाद च में दुकान बंद करी ओड़ङ, अज्ज दे बाद च में कारोबार बंद करी ओड़ङ, इक्को नौकरी करङ अपने मुरली आह्ले दी, अपने बंसी आह्ले दी। सदने कसाइया ने गला बिच झोला पाया, दुकाना गी मारेआ ताला ते ठौकर पाई ले गला दे बिच। जेह्ड़े ठौकर हे, इ'यां गला दे बिच पाई ले, छाती कन्नै लाइयै सदना निकली पेआ घरा तीर्थ यात्रा पर। पैह्ले में अपने सालीग्राम गी गंगा स्नान करवांग, क्योंकि गुरु महाराज ने आखेआ कि मास नेईं जोखेआं, एह् भगवान ही तेरे घर ऐ। तू भगवान कन्नै मास जोखना होना। उसी पता गै नेईं बेचारे गी, भई भगवान ऐ। भगवान आपूं चलियै ओह्दे घर आई गेदा। आई जंदा भगवान चलियै ओह्दे घर, जेह्दा निर्मल हिरदा होवे, जेह्दे मना च मैल नेईं होवे, आपूं कृष्ण ओह्दे घर आई जंदा, तुप्पी लैंदा ओह्दा घर। उस समें सदने ने गला च कृष्ण गी पाया, ठौकरें गी पाया, लड्डू गोपाल गी पाया, अपने श्याम सुंदर गी पाया। थुआड़े आह्ला कृष्ण कुत्थै ऐ? थुआड़े आह्ले कृष्ण उप्पर ते इन्ना इन्ना घट्टा जम्मे दा। मिगी मेद निं कि ओह्दे उप्परा कदें घट्टा गै झाड़ेआ होग। हैं? पखंड बड़ा, पखंड इन्ना कि कोई स्हाब निं। इन्नी इन्नी उप्पर धूड़ जम्मी। सच दस्सेओ, कदें शनि भगवान दे आनियै ब्हारी मारी, कोई ओह्दे कपड़े झाड़े, हनुमान दे कदें कपड़े फंडे? बल्ला बल्ला, इत्थै ते बड़ा इ'यां सोढा पलै दे, इ'यां हत्थ जोड़ी जोड़ी। हैं? कदें शिवजी पार्वती दे जाइयै कुतै दिक्खेआ भी किन्नियां लुड़ियां चला दियां न उत्थै? प्यार कैह्दे कन्नै ऐ? प्यार ऐ खाने पीने कन्नै। रोटू राम। प्रसाद भी तुसें लब्भे, ओह् प्रसाद भी थुआड़ा पैह्ले भगवान दे चढ़े। कि'यां खाई ओड़ो तुस? जे तुसें लगन होवे अपने प्रभु कन्नै, तुस प्रसाद खाई कि'यां ओड़ो? थुआड़े कोल खलोग नेईं प्रसाद। तुस इस प्रसाद गी पैह्ले भगवान दे अर्पण करो। एह् गल्ल मी इक दिन कुतै सना दा हा ते जनानी आखन लगी, "महाराज, भगवान ते अंदर ऐ, जेह्ड़ा खन्ने आं ओह् भगवान गी ते भोग लगदा।" में आखेआ, "फिर खरी गल्ल ऐ, तू सारी दिन खंदी र'वा कर। जे तेरा भगवान गी भोग लग्गा दा ते खाई चल तू, आपे बमार होनी।" खाई खाई डस्टबिन बनाई ले। महाराज जी, सदना चली पेआ तीर्थ यात्रा पर कि मैं अपने ठौकर गी तीर्थ करांग। कुसी तीर्थ करांग? ठौकरें गी। तुसें भी कदें ठौकरें गी तीर्थ कराए? ब्याहें च जंदे ओ, कदें चेता औंदा भी ठौकर इस घर भुक्खे होने? आपूं ते 20 स्टाल बलूंदरी ओड़दे ओ। प्यार किन्ना ठौकरें कन्नै? जेह्दा प्यार होंदा ऐ, ओह् बाहर जाइयै बी खाई नहीं सकदा। उसी कोई भी चीज लब्भग, उसी चेता अपना ठौकर आई। सदना चली पेआ, जिसलै हरिद्वार दा जा दा हा जगन्नाथपुरी गी, जगन्नाथपुरी दे दर्शन करने जा दा हा, रस्ते दे विच इक भगत मिली गेआ सदने गी। उन्हें दिक्खेआ, "एह् बी भगत ऐ, मैं बी भगत आं।" आखन लगा, "आओ भगत जी, अज्जा दी रात मेरे घर कट्टी लैओ, सुनियो, सदने गी आखन लगा, भगत है, आपूं ते ओह् बंदा भगत है, पर जेह्ड़ी ओह्दी जनानी ही, ओह् चरित्रहीन, ओह्दा करैक्टर नहीं। ओह् सदने गी घर लेई गेआ। सदना सुंदर बड़ा हा, कन्नै भगत हा, कन्नै रब दा प्यारा हा। सदने ने सोचेआ, भगत ऐ, चलो रात एह्दे कट्टी लैना, फिर सवेरे फिर अग्गे पैदल चली पौंगा। जिसलै राती 12 बजे सुत्ता सदना, ते ओह्दी पत्नी आई गेई भगता दी, राती 12 बजे सदने कोल। अग्गे सदना केह् करा दा? अपने कृष्ण कोल बेहियै ते रोआ दा हा, अपने कृष्ण कन्नै गल्लां करा दा हा। ओह्दी घर आह्ली आई गेई, आखन लगी, "रोने आह्ला केह् ऐ, एह् मी आई गेई।" दस्सो, ओह् भगवान गी रोआ दा, ओह् पापन केह् आखा दी, "रोने आह्ला केह् ऐ, एह् मी आई गेई।" सदने ने दिक्खेआ, 12 बजे दे, 1 बजे दे, उन्नै आखेआ, "माता, माता जी, तुस अद्धी राती, केह् कोई कम्म ऐ?" आखन लगी, "पागला, चल, मी घर आह्ला मारी ओड़नी आं ते तेरे कन्नै ब्याह करी लैनी आं।" ओह् इ'यै नेहियां गल्लां करा दे, सदना भगवान दी गल्ल करा दा। उन्नै जिसलै आखेआ, "मी घर आह्ला मारी ओड़नी आं, इ'यां बी नकम्मा ऐ, ते मी तेरे कन्नै ब्याह करी लैनी आं।" सदने ने सुनेआ, उन्नै आखेआ, "माता जी, एह् कैसियां गल्लां तू करा दी? तेरा पति ते भगत ऐ, ओह् ते बड़ा शैल सत्संग करदा ऐ।" सोचा दी, "एह् मेरे पति कोलू डरा दा होना।" पति सुत्ते दा हा दूए कमरे च, तलवार लेई ते अपना घर आह्ला बड्ढी बैठी। अपने पति दी मुंडी बड्ढी ओड़ी ते मुंडी बड्ढियै ते सदने कोल लेई आई। आखन लगी, "दिक्खी लै, में तेरे वास्ते घर आह्ला मारी आई आं, एह् ओह्दी मुंडी ऐ। हून ते साढ़े दौनें दे बिच कोई दीवार नहीं रेही। हून दोए जने रौह्ने आं, तू ब्याह कर लै मेरे कन्नै, मी तेरी पत्नी ते तू मेरा पति।" सदना बड़ा रोया, बड़ा रोया। सदना आखन लगा, "किन्नी चंडाल जनानी ऐ तू, किन्नी नीच जनानी ऐ, जेह्ड़ी अपने पति दी सक्की नहीं, ओह् कुदी सक्की होग?" उन्न बड़ी कोशिश कीती सदने गी मनाने दी। सदना बेचारा भगत बंदा हा, रब दा प्यारा हा। सदना अपना ठौकर लेइयै जान लगा, उस जनानी ने रौला पाई ओड़ेआ, "लोको, चोर, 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 इन्न मेरा पति मारी ओड़ेआ, इन्न मेरा पति मारी ओड़ेआ।" ओह् सारे ग्रां दे लोक कट्ठे होए, दिक्खेआ ते सच्चें गै ओह्दा पति मरे दा। लोकें सोचेआ, "इन्न मारेआ होना।" लोकें फड़ी लेआ, झूठा कलंक लग्गी गेआ। भक्ति दे विच परीक्षा भी होंदी भाई। पिंड दी पंचैत कट्ठी होई, पिंड दी पंचैत ने फैसला कीता, जिनें बाह्में कन्नै इन्ने दा पति मारेआ, इदियां दोए बाह्मां कट्टी ओड़ो, बड्ढी ओड़ो दोए बाह्मां इदियां। जिनें हत्थें कन्नै सदना ठौकरें गी भोग लांदा हा, जिनें हत्थें कन्नै सदना ठौकरें दी पूजा करदा हा, पंचैत ने फैसला कीता, दोए हत्थ सदने दे टुक्की ओड़े। जिसलै दोए हत्थ बड्ढी ओड़े ना, पीड़ ते होई। जा दा हा जगन्नाथ भगवान दे, ते जगन्नाथ भगवान दे भी दोए हत्थ हन। दिक्खे तुसें जगन्नाथ? ओह्दे भी दोए हत्थ हन। जिसलै सदने दियां बाह्मां कट्टी ओड़ियां, सदना आखा दा, "भगवान, जि'यै लेआ आपूं ऐ, इ'यै लेआ मिगी बनाई ओड़े। धन्यवाद तेरा कृष्ण, तू मिगी अपने जैसा बनाई ओड़े।" दुख भी कृपा, दुख भी कृपा। भगतें पर दुख आंदे ते ओह् भी दुख भी ओह्दी कृपा गी समझदे। एह् भी तेरी कृपा होनी, एह् भी तेरा प्रसाद होना। ते जिदी ऐसा सुभाऽ, ओह्दे पर दुख औङन कि'यां? दुख होंदे गै नेईं ओह्दे लेई। हत्थ कट्टी ओड़े, हत्थ टकोइयै लहू लुहान होए दा सदना, ठौकरें गी गला च पाए दा, जा जगन्नाथपुरी भगवान दे दर्शन करने लेई। इन्ने धड़ी जिसलै जगन्नाथपुरी दे कोल पुज्जा ना, ते महाराज जी, भगवान कृष्ण ने पंडे पुजारियें गी आखेआ, उत्थे ज्हारें दे स्हाबा पुजारी ने, हैड पुजारी गी भगवान ने आदेश दित्ता, "पुजारी साहब, मेरा इक भगत आवा दा मिगी मिलने लेई, जाओ, रस्ते दे विच ओह्दे हत्थ कटोई गेदे न, उसी पालकी च पाइयै मेरे मंदर लेआओ, सुन्ने दी पालकी च। जिस पालकी च मिगी तुस झूटे दिंदे ओ, मेरे आह्ली पालकी च पाइयै सदने गी लेआओ।" भगवान ने पंडें गी आखेआ। पुजारी नट्ठे मंदरा दे, बड़ी भीड़ है दर्शन करने आह्ले दी, जि'यां मणिमहेश भीड़ होंदी, अमरनाथ भीड़ होंदी, ज्हारें दे स्हाबा दुनिया आवा दी ही। ढंडोरा फिरी गेआ भई कोई भगत भगवान दा आवा दा भगवान गी मिलने वास्ते, कोई भगत भगवान दा आवा दा भगवान गी मिलने वास्ते। सारी दुनिया, "रस्ता छोड़ी ओड़ो, रस्ता छोड़ी ओड़ो।" सदना जेह्ड़ा है ना, रस्ते दा साइड उप्पर होई गेआ। आखन लगा, "कोई भगवान दा भगत आवा दा, मी नीच बंदा, मी कसाई बंदा, कुतै मी भगवान दे भगतें गी स्होई निं जा।" सदना रस्ते दा साइडो साइड चला दा, इ'यां सड़का ना, सड़का परा साइड होई गेआ, ते कुतै मेरा परछावां निं भगता उप्पर पेई जाए। उसी पता नेईं कि मियें भगत आं। उसी इन्ना पता गै नेईं कि मियें भगत आं। पुजारी ढंडोरा देआ दे, मैक च बोला दे, "कोई भगवान दा भगत आवा दा ऐ, रस्ता छोड़ी ओड़ो, रस्ता छोड़ी ओड़ो।" बड़ी भीड़ है ते सदना रस्ता छोड़ियै साइड होई जंदा ऐ। भगवान दे भगत दे बी अज्ज दर्शन होई जाङन, भगवान दे बी दर्शन होई जाङन। कन्नै मी नीच बंदा, कसाई बंदा, ऐसा निं होवे मेरा परछावां भगवान दे भगत उप्पर पवे, मेरे नीच दा परछावां बी निं पौना चाहिदा। ओह् साइड साइड चलन लगी पेआ। ओह् साइड साइड चला दा हा ते दिक्खा दा हा केह्ड़ा भगवान दा भगत ऐ, केह्ड़ा भगत ऐ। जिसलै सारे पंडे पुजारी सारे दिक्खेआ, उ'नेंगी कोई निं लब्भा, क्योंकि ओह् ते साइड चला दा हा। ओह् ते खुद दिक्खने च कि भगत कौन ऐ। पंडे फिर भगवान कोल गे अंदर, "प्रभु, हैनी लब्भा सानू भगत केह्ड़ा ऐ?" उ'न्न आखेआ, "ओह्दे दोए हत्थ टकोए दे न, सदना ओह्दा नांऽ ऐ, ठाकुर ओह्दे गला च ऐ, ओह् मेरा भगत ऐ।" ते सदना साइड साइड चलदा हा, मेरे नीच कन्नै कोई स्होई निं जाए। एह् सारे भगत जा दे न, मेरे नीच बंदे दा इं'दे उप्पर परछावां निं पेई जाए। जिसलै महाराज जी दिक्खेआ, पुजारी फिर दौड़े पालकी लेइयै, अग्गें दिक्खेआ ते साइड उप्पर हत्थ कटोए दे बंदा चला दा, गला च ठौकर पाए दा। पुजारियें सिद्धे जाइयै हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "भाई, धन्न आ तूं जिसी भगवान याद करा दे न कि मेरे भगत गी पालकी च लेआओ।" सदना आखा दा, "नेईं, नेईं पुजारियो, मेरे पैरें हत्थ निं लाओ, मी नीच बंदा, मी कसाई बंदा, मी मास बेचने आह्ला बंदा, ते एह् केह् करा दे ओ, मेरे उप्पर पाप निं चाढ़ो।" ओह् आखा दे, "भ्रा, तू भगत आ, भगवान तेरी जय जयकार अंदर करा दा, बौह् पालकी दे विच।" सदना नेईं बवा दा, सदना रोआ दा। ओह् पालकी च ब्हाला दे, सदना रोआ दा, आखा दा, "नेईं प्रभु, मैं नीच आं, प्रभु, मैं स्होने आह्ला, प्रभु, मैं पापी बंदा। हे भगवान, मिगी इन्नी इज्जत निं देओ, मिगी इन्ना मान निं देओ भगवान, नेईं देओ।" सदने गी पुजारी पालकी च ब्हाला दे, सदना रोआ दा। सदने गी अपने च कोई गुण गै निं लब्भा दे। सदना सोचा दा, "मैं नीच बंदा भगवान, मिगी इज्जत निं देओ, मिगी मान निं देओ भगवान, मैं इस योग्य निं ऐ।" जिसलै उसी पालकी च पाइयै भगवान दे दरबार च लेता, भगवान ने सदने गी चुक्केआ, गले लाया, सदने गी गले लाया भगवान ने। सारी दुनिया दिक्खा दी, भगवान कृष्ण सदने गी गले ला दा। चरणें दे विच लेटी गेआ सदना, कृष्ण ने चुक्केआ, गले लाया, आखा दा, "प्रभु, मी नीच बी थुआड़े गिनती च ऐ ही प्रभु।" भगवान आखा दे, "सदनेआ, मी ते तेरे बगैरा रेही गै निं सकदा, मी ते तेरे जैसे भगतें दा इंतजार करना, मिगी ते भगतें दे बगैरा मी रेही गै निं सकदा, मिगी बी तेरे जैसे भगतें दी जरूरत ऐ। सदनेआ सुन।" सदना आखा दा, "प्रभु, फिर इक गल्ल दस्सो, मी इस जन्म च कोई पाप नहीं कीता भगवान, मिगी पता ऐ। ठीक ऐ, मी कसाइयें दे घर जम्मे दा हा प्रभु, मी मास बेचदा हा, पर प्रभु इस जन्म च मी कोई जीव मारेआ नहीं, मी कोई पाप नहीं कीते दा इस जन्म च, मिगी संभाल। प्रभु, मी सारी उम्र थुआड़ा नाम जपदा हा। भगवान, मिगी दस्सो, एह् केड़े पाप दी सजा मिली ऐ कि मेरे दोए हत्थ कटोई गे? भगवान, झूठा कलंक लग्गी गेआ मेरे। मी ते उस स्त्री गी मां करियै बुला दा हा, मी ते मां करियै पुकारा दा हा। भगवान, झूठा कलंक लग्गी गेआ, मेरे दोए हत्थ टुक्की ओड़े। भगवान, केड़ा पाप कीते दा हा जेह्ड़ी सजा मिली मिगी? भगवान ने आखेआ, सुन सदनेआ, सुन। कर्म बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नहीं जंदा। कर्म बंदे गी अगले जन्म च भी जाइयै फड़ी लैंदा। सदनेआ सुन, कर्म भोगने पौंदा बंदे गी। इस जन्म च तू कोई पाप नहीं कीते दा सदनेआ, पर पिछले जन्म च तेरे कोल इक पाप होया हा। आखदा, प्रभु, पिछला जन्म ते कुसै गी भी चेता नहीं होंदा। मिगी प्रभु है नहीं पता कि पिछले जन्म च मैं केड़ा पाप कीता हा। प्रभु, तुस सनाई ओड़ो जेह्दे कन्नै मेरे हत्थ टकोई गे भगवान। प्रभु, मेरे हत्थ नहीं रेह्, मैं थुआड़ा कीर्तन कि'यां करग? प्रभु, मेरे हत्थ नहीं रेह्, मैं तुसें भोग कि'यां लाग? प्रभु, मेरे हत्थ नहीं रेह्, मैं हत्थें बगैरा कि'यां रुट्टी खाग? पाप भी कोई नहीं, फिर सजा इन्नी। भगवान ने आखेआ, सुन, पिछले जन्म च तू ब्राह्मण हा, तू पुजारी ही, मेरे मंदर दा तू पुजारी ही पिछले जन्म च। मेरे मंदर च तू माला जपा दा हा, मेरा भजन करा दा हा। इक कसाई गवा दे पिच्छे लग्गे दा हा। कसाई तलवार लेइयै गवा दे पिच्छे लग्गे दा हा, तू मंदर दे विच माला फेरा दा हा। पुजारी ही तू पिछले जन्म च। गौ तेरे अग्गूं लंघी, कसाई पिच्छे लग्गे दा गवा गी मारने लेई। उस कसाइया ने तुगी, तू पुजारी ही, तुगी पुच्छेआ, "इद्धर गौ ते नहीं लंघी?" ते तू माला जपा दा हा, तू हत्थें कन्नै सारा मारेआ ते गौ इद्धर आई गेई। तू हत्थें कन्नै सारा मारेआ ते गौ इद्धर गै गेई ऐ। कृष्ण आखा दे, सदनेआ, गौ दी मेरा इष्ट ऐ, गौ दी मैं पूजा करना होन्ना। सारी दुनिया मिगी मनदी ऐ, मैं गौ माता गी मनना होन्ना। जिन 33 करोड़ देवी देवते दे दर्शन करने ना, गौ दे दर्शन करी लै। सदनेआ, तू इ'नें हत्थें कन्नै सारा मारेआ कि गौ इद्धर ही गेई ऐ। तेरे दिखदे दिखदे उस कसाइया ने गौ दी मुंडी बड्ढी ओड़ी। तू कोल खड़ोते दा। कसाइया ने गौ तेरे सामने बड्ढी, तू पुजारी ही, तू दिक्खा दा हा। जिन्ना पाप बड्ढने आह्ले गी लगदा, इन्ना पाप दिक्खने आह्ले गी लगदा। अगर कोई पाप करा दा, तुस कोल खड़ोइयै दिक्खा दे ओ, जिन्ना पाप करने आह्ले गी लग्गा दा, इन्ना कोल दिक्खने आह्ले गी लग्गा दा, इन्ना कोल उसी आदेश देने आह्ले गी लग्गा दा। सदनेआ, जिनें हत्थें कन्नै तू सारा मारेआ हा ना, गौ इद्धर ही गेई। जे तू हत्थें कन्नै सारा नहीं मारदा ते गौ बची जंदी ही। तू गौ मरवाई, तेरे सामने मरी, इ'नें हत्थें कन्नै सारा मारेआ, उस पाप दी खातर तेरे दोए हत्थ टकोए। बगैर कर्म कीते दे सजा मिलदी गै नहीं बंदे गी। जिस बंदे गी भी रोग लग्गा दे ना, उन्नै कर्म कीते दे ने माड़े। सजा रब नहीं देआ दा, सजा साढ़े कर्म सानू देआ दे ने। नहीं परेशान होआ करो। जिसलै दुख मिलदे ने ते समझ लैओ थुआड़ा कोई पाप कटोई गेआ। पापें दुख देना ऐ। सदनेआ, उस पाप दी खातर तेरे दोए हत्थ टकोए। तू गौ मरवाई ही, कोल खड़ोइयै दिक्खेआ हा, तां तेरे हत्थ टकोए ने। ते सदने ने आखेआ, "प्रभु ठीक ऐ, पर मिगी दस्सो, ओह् जनानी कौन है जिन्न सुत्ते दा अपना घर आह्ला मारी ओड़ेआ, जिन्न सुत्ते दे अपने घर आह्ले दी मुंडी बड्ढी ओड़ी। चलो, मी ते इ'नें हत्थें कन्नै गौ मरोआई ते मेरे हत्थ टकोए, पर प्रभु, मेरे अक्खें दे अग्गें ओह् सपना, ओह् चित्तर निं जा दा जेह्ड़ा उन्न बंदा सुत्ते दा बड्ढी ओड़ेआ, भोला भाला अपना बंदा, मुंडी बड्ढी ओड़ी। जनानी कौन हो, बंदा कौन है? भगवान कृष्ण आखा दे, सदनेआ, ओह् जनानी उ'ऐ गौ जेह्ड़ी पिछले जन्म च, ते ओह् जेह्ड़ा बंदा उ'ऐ कसाई जिन्न गौ बड्ढी ही। पिछले जन्म च उस कसाइया ने गौ बड्ढी ही ते तू कोल बढोआई ही। तुगी बी पाप लग्गा, तेरे हत्थ बी कटोई गे। एह् जेह्ड़ा मिलाप होंदा, वियोग होंदा, मिलाप होंदा, एह् पिछले कर्में दे कन्नै होंदा। जिन्ना जिन्ना कुसै दा लैना देना, इन्ने दिन ओह्दे कन्नै प्रेम होना। जिसलै संबंध टुट्टी जाना ते टुट्टी जाना। सदनेआ सुन, तां करियै तेरे हत्थ कटोए। ओह् जनानी गौ हो, पिछले जन्म च कसाइया ने ओह्दी मुंडी बड्ढी ही, अज्ज ओह् ओह्दी घर आह्ली बनियै आई ते उन्नै ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। स्हाब कताब बराबर होई गेआ। तू बिच त्रीया बंदा जेह्ड़ा हत्थें कन्नै सारे मारदा हा, त्रौनें गी सजा बराबर मिली। जनानी गौ, बंदा ओह्दा कसाई, ते तू कसाइया दी मदद कीती, इस बारी तू पुजारी उप्परा कसाई बनेआ। ऐ तू मेरा भगत है, तू मेरे मंदर दा पुजारी ही, तू मेरी पूजा करदा हा, नाम जपदा हा, ओह्दा फल तुगी मिलेआ मेरी भक्ति। पर गौ मरवाने कन्नै तेरे हत्थ टकोए, कसाइयें दी मदद करने कन्नै तू कसाइयें दे घर पैदा होया, पर भक्ति तां बी तेरे कन्नै होई। फिर कृष्ण वासुदेव, बस हुन मिगी संतुष्टि होई ऐ, हुन मिगी अपने हत्थ टकोने दा कोई दुख नहीं रेहा, क्योंकि मी कर्म कीते दा हा, अज्ज मिगी सजा मिली ऐ। कृष्ण, बस हुन मी अपने चरणें दा दास बनाई लै, अपने चरणें दा सेवक बनाई लै, बाकी जीवन मेरा बीते, तुगी दिखदे दिखदे बीते, जगन्नाथ भगवान, तुगी दिखदे रवां। हुन तुगी दिक्खे बगैर नहीं रेही सकदा। जदों याद मुरली वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। आहो। हरि बोल। हरि बोल, जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। मिट्ठी मिट्ठी ताड़ी। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए। ए रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया, ए रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया, ए रोंदियां न अक्खां, तैनूं तरस निं आया ए। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया, जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां च रोना पै गया। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हर दम दिल मेरा रोंदा सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं डरदा। सानूं भुल्ल जान वालेआ वे, असीं अग तों विछोड़े वल लाई। सानूं भुल्ल जान वालेआ वे, डाढी अग तों विछोड़े वल लाई। अखियां च रोना पै गया, जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। शंकर भगवान की जय। आओ, शिव पुराण दी कथा च चलचे। पैह्ले में भक्तें दी कथा इस करियै सनाई ऐ कि भगवान दौड़दे आंदे। जित्थे भक्तें दी कथा होवे, उत्थे कृष्ण दौड़दा आंदा। ते जित्थे भगवान दी कथा होवे, उत्थे थुआड़े जे भक्त दौड़दे औंदे। पैह्ले भगवान होग ते कम्म चलग। कथा केह् सनानी में? अज्ज साढ़े सुहास होर पुच्छा दे हे कि भगवान उप्पर एह् तुलसी कैह्ली चढ़ांदे ओ तुस? उल्ले मिगी नींदर आवा दी, में जवाब नेईं दित्ता। ठौकरें उप्पर तुलसी चढ़ांदे ना अस, ते सुहास ने दिक्खी होनी भी ठौकरें उप्पर तुलसी चढ़ा दी। हर इक चीज भगवान दे चरणें च चढ़दी, तुलसी भगवान दे सिरा पर चढ़दी। हर इक चीज भगवान दे चरणें च, पर तुलसी ऐसी केह्ड़ी चीज ऐ जेह्ड़ी भगवान दे सिरा पर चढ़दी? तुलसी बगैरा भगवान रेही गै नेईं सकदे। भगवान आखदे, "जे तुलसी मेरे उप्पर नेईं होवे, में पूजा स्वीकार गै नेईं करदा। जे तुलसी दी माला पाइयै कोई मेरी पूजा नेईं करे, ते में ओह्दी पूजा मनदा गै नेईं।" कृष्ण आखदे। तो एह् सुहास सवेरे पुच्छा दा हा, मिगी चेता आई गेआ, शिव पुराण दी कथा ऐ। उल्ले मी जवाब नेईं दित्ता, क्योंकि उसलै मेरियां अक्खां घटोआ दियां। चलो, हुन में देई ओड़ना, सुनी लैओ। तुलसी कौन ऐ? जेह्ड़ी भगवान दे बगैर, भगवान जेह्दे बगैरा नेईं रेही सकदी, जेह्ड़ी भगवान दे उप्पर चढ़दी। लक्ष्मी कोलू बी तुलसी उप्परे ऐ, लक्ष्मी दे पैरें च ऐ, तुलसी सिरा उप्पर ऐ। लक्ष्मी बी भगवान दी पत्नी ऐ, पर चरणें च ऐ, पर तुलसी सिरा दे उप्पर ऐ। सिरा उप्पर ओह् चीज होंदी जिसी भगवान बी मनदा होऐ, ओह् तुलसी। तुलसी कौन ऐ? सुनी लैओ सुभाष जी, तुस आखा दे हे, ते सनाओ कि कैह्ली चढ़ा दे ओ तुस? शिव पुराण च कथा औंदी, सूत जी सना दे कि हे सौनक ऋषियो, इक दंभ नां दा राजा होया। दंभ ओह्दा नां हा ते राजा। उस राजे दे घर संतान हैनी ही, औलाद हैनी ही। उस राजे ने मना च सोचेआ कि मेरे औलाद हैनी ते राजपाठ, एह् जायदाद मेरे मरने दे बाद च कु'न सांभग? पुत्तर गै कोई। राजा दंभ अपना राज मंत्रियें गी देइयै तपस्या करन चली कि मी हून भगवान कोलू तपस्या करियै ते पुत्तर लैना ऐ। जेह्ड़ी बी चीज तुसें चाहिदी ना, भगवान कोलू थ्होई जंदी, पर तप करना पौंदा। कोई चीज ऐसी नहीं जेह्ड़ी भगवान कोलू नेईं थ्होंदी। राजे दंभ ने राज मंत्रियें गी दित्ता ते आपूं जंगलें च टुरी गेआ तप करने आस्तै। इन्ना तप कीता, इन्ना तप कीता, मंत्रियें गी आखेआ, "जे में जींदा आई गेआ ते खरा, जे ते मेरी मनोकामना पूरी होई ते खरी, ते नेईं ते बापस हैनी औना।" संकल्प बंदे दा दृढ़ होना चाहिदा। जिदा दृढ़ संकल्प है ना, उसी सिद्धि मिलदी है। रामायण च भी आखे दा ऐ, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, ते पांचम बचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा, जा नहीं ले कोई जानन हारा, जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राजे दम्भ ने इन्नी तपस्या कीती कि शरीर सुक्की गेआ, पिंजरा होई गेआ। कैह्दे लेई? पुत्तरा वास्ते। राजे दम्भ दी तपस्या पर खुश होइयै ब्रह्मा आए, ब्रह्मदेव। आखन लगे, "राजा, तेरी तपस्या पूरी होई गेई, मैं खुश होया, कुछ मंग।" आखन लगा, "महाराज, पुत्तर चाहिदा।" "हे सृष्टि रचेता ब्रह्मा, मेरे पुत्तर हैनी, मिगी पुत्तर चाहिदा।" उन्न आखेआ, "चिंता निं कर, तेरे पुत्तरा दा इंतजाम मैं करी ओड़ेआ। जा, गोलोक धाम विच कृष्ण दा इक सखा ऐ, मित्तर श्री राम। गोलोक धाम विच कृष्ण दा इक मित्तर ऐ श्री रामा। उसी राधा रानी ने अज्ज गै श्राप दित्ता ऐ कि जा, मृत्यु लोक विच तू जन्म लै, ओह् जेह्ड़ा कृष्ण दा सखा मित्तर ऐ श्री दामा, ओह् हून तेरे घर पुत्तर बनियै औग। जा वापस घरा गी। घर आया, रानी गर्भवती होई गेई। 10वें म्हीने बाद इक पुत्तरा गी जन्म होया। उस पुत्तरा दा नां होया जलंधर, जिदे नां पर जलंधर शैह्र पेदा। एह् जलंधर शैह्र कोह्दा हा? जलंधर दैत्य। उसी शंखचूड़ भी आखदे। उस बंदे दे नां पर एह् जलंधर शैह्र ऐ। उन्न अपने नां कन्नै दा नां रक्खेआ। दंभ राजे दे घर शंखचूड़ पैदा होया, उसी शंखचूड़ भी आखदे हे। ओह् कृष्ण दा सखा हा, मित्र हे। राधा रानी ने उसी श्राप दित्ते दा हा। राधा रानी दे श्राप कन्नै ओह् इस धरती पर आया। इत्थै आनियै भी ओह् कृष्ण कृष्ण जपदा रौंह्दा, क्योंकि है गै कृष्ण दा सखा हा। इत्थै आनियै भी ओह् कृष्ण दी भक्ति करदा हा। कृष्ण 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 जपदा रौंह्दा हा। इक दिन ओह्दी भक्ति पर खुश होइयै कृष्ण भगवान आए। आखन लगे, "शंखचूड़, कुछ मंग, मैं तेरी भक्ति पर खुश होया।" आखन लगा, "प्रभु, मिगी दुनिया दा सब तों बड्डा बंदा बनाई ओड़ो, अमीर बंदा, जोर आह्ला बंदा, सारी दुनिया च अमीर बंदा मी हों, जोर आह्ला।" भगवान ने उसी इक कवच दित्ता। "जा शंखचूड़, जिन्ना चिर तू कवच पागा मेरा, तुगी कोई नहीं जित्ती सकदा। कोई दुनिया दा राजा तुगी जित्ती नहीं सकदा, कोई देवी देवता भी तुगी जित्ती नहीं सकदा।" भगवान वरदान देइयै चली गे। ओह् जेह्ड़ा शंखचूड़ है, उन्न देवते जित्ती ले, राजे जित्ती ले, सारी दुनिया दा इक नंबर राजा होई। इक दिन ओह् फिरदा फिरदा बद्रीनाथ गेआ। बद्रीनाथ धाम, बोलो बद्रीनाथ भगवान की जय। बद्रीनाथ कुसी आखदे? कृष्ण भगवान। बद्री माने लक्ष्मी ते नाथ कृष्ण। लक्ष्मी के पति नारायण, ओह्दा नाम बद्रीनाथ। जेह्ड़ी बद्रीनाथ दी मूर्ति ऐ ना, ओह् कुसा बंदे ने नहीं बनाई दी। बद्रीनाथ जेह्ड़ी मूर्ति दे लोक दर्शन करन जा दे न, ओह् कुसा दी बनाई दी मूर्ति है नहीं। ओह् गुरु शंकराचार्य, जेह्ड़े शंकराचार्य गुरु होए, उ'नेंगी भगवान सपने च आए हे कि मैं कुंड विच पेदा, नारद कुंड विच, उत्थूं मिगी बाहर कड्ढ ते मेरा मंदर बना। शंकराचार्य भगवान ने नारद कुंड च ओह् मूर्ति कड्ढी दी ते बद्रीनाथ दे मंदर च स्थापन कीती दी। बोलो बद्रीनाथ भगवान की जय। मतलब ओह् जेह्ड़ी मूर्ति ऐ भगवान दी, कुसा ने नहीं बनाई दी, भगवान आपूं आए। इक जेह्ड़ी बांके बिहारी दी मूर्ति ऐ वृंदावन, ओह् भी कुसा ने नहीं बनाई दी। जेह्ड़ी बांके बिहारी दी मूर्ति ऐ ना, ओह् भी कुसा कारीगरा दी बनाई दी है नहीं। ओह् भी महापुरुषें गी मिली। संत जिसलै निधि वन विच सफाई करा दे हे, ते ओह् सफाई करदे ओह् मिट्टी दे विचों ओह् मूर्ति मिली, ओह् मूर्ति उ'नें स्थापन कीती। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। शंखचूड़ इक दिन बद्रीनाथ गेआ, जलंधर दा। राधा रानी ने श्राप दित्ते दा हा कि जा तू राक्षस होई जा ते मृत्यु लोक च जन्म लै। राधा रानी दे श्राप कन्नै ओह् शंखचूड़ कृष्ण दा सखा श्री दामा शंखचूड़ बनेआ। जलंधर भी उसी गै आखदे। इक दिन बद्रीनाथ जा दा हा, सारी दुनिया दे राजें गी जित्ती लेदा हा। बद्रीनाथ दे दर्शन करन गेआ, अग्गें दिक्खेआ उत्थै इक कुड़ी तपस्या करा दी, कुआरी कुड़ी घोर तपस्या करा दी। ओह् कुड़ी कु'न हा? तुलसी। ओह् कु'न हा? सुनो, तुलसी कि'यां भगवान उप्पर चढ़ी। तुलसी पिछले जन्म च कु'न हा? वृंदा। गोलोक धाम च कृष्ण दी सखी ही, गोपी, वृंदा ओह्दा नां हा। उसी भी राधा रानी ने श्राप दित्ते दा हा कि जा मात लोक विच तू राजे धर्मध्वज दे घर जन्म लै, शंखचूड़ कन्नै तेरा ब्याह होग। शंखचूड़ कृष्ण दा सखा हा ते तुलसी जेह्ड़ी ऐ ओह् कृष्ण दी सखी। दोए श्राप कन्नै इत्थै आए। जिसलै शंखचूड़ बद्रीनाथ गेआ, अग्गें कुड़ी तपस्या करा दी, घोर तपस्या दे विच बैठी दी। शंखचूड़ ने आखेआ, "देवी, तू कैह्दे लेई तपस्या करा दी? अपने शरीर गी कैह्ली फूका दी ऐ? इन्ना सुंदर तेरा शरीर, नौजवान तू लड़की ऐ, कैह्दे वास्ते शरीर बर्बाद करा दी?" आखन लगी, "मी भगवान दी तपस्या करा दी।" उन्नै आखेआ, "फिर मेरे कन्नै ब्याह करी लै, तुगी सुख देंग, क्योंकि दुनिया दा सब तू इक नंबर दा राजा मी आं, ए क्लास दा राजा मी आं। मी सारे देवता भी जित्ती लेदे, सारे राजे भी जित्ती लेदे, दुनिया दे सारे राजे मिगी टैक्स दिंदे न। मेरे कन्नै ब्याह करी लै, नजारे लैगी, नंद लैगी।" ओह् तुलसी दा ब्याह होई गेआ शंखचूड़ कन्नै। जिसलै ब्याह होई गेआ, तुलसी पतिव्रता हा, इक नंबर दी पतिव्रता, इक नंबर दी पतिव्रता हा तुलसी। शंखचूड़ गी वरदान मिले दे हे, जिन्ना चिर तेरे शरीर उप्पर कवच ऐ कृष्ण दा दित्ते दा, इन्ने धोड़ी तुगी कोई मारी नहीं सकदा। जिन्ने धोड़ी तेरी पत्नी पतिव्रता ऐ तुलसी, इन्ने धोड़ी भी तुगी कोई मारी नहीं सकदा। एह् दो कवच तेरी रक्षा करा दे न। शंखचूड़ ने सोचेआ, "हुन मी मरना नहीं, राक्षस ते है गै है ही।" उन्नै देवतें कोलू स्वर्ग खोही लेआ, मारी कुट्टियै स्वर्गा चों कड्ढी ओड़े। दुनिया दे विच सारे राक्षस सुभाऽ हा, पाप करन लगी पेआ। मता पैसा जिसलै बंदे कोल आई जंदा, ओह् भी बंदा भगवान कोलू दूर होई जंदा। मता पैसा आवे ते मती बुद्धि भी आवे। असली धन ऐ बंदे कोल बुद्धि औनी, समझ, ज्ञान। पैसा होवे, ज्ञान नहीं होवे ते उस पैसे दा कोई फायदा नहीं। जे थुआड़े कोल पैसा मता होग, बुद्धि नहीं होग, ज्ञान नहीं होग, तुस उस पैसे दा दुरुपयोग करगे ओ। जे बुद्धि होग, ज्ञान होग, तुस पैसे कन्नै इ'यै लेइयां कथां करागे ओ, मंदर बनागे ओ, तीर्थें पर लंगर लागे ओ। जे ज्ञान होग, ज्ञानी लोक गै इ'यै ले अच्छे कम्म करदे, अज्ञानी ते नहीं करदा। हाहाकार मची गेई, सारे देवते कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा गी आखन लगे, "ब्रह्मा जी, इस राक्षसा ने साढ़े कोलू स्वर्ग खोही लेदा, अस दर-बदर खज्जल होआ दे आं, इसी तुसें केह् वरदान देई ओड़े दा?" ब्रह्मा ने आखेआ, "चलो शिव जी कोल चलने आं।" क्योंकि सारें दा स्हाब-कताब शिव जी महाराज करदे। शंकर भगवान कोल ब्रह्मा सारे देवतें गी लेइयै गे, बोले, "बाबा, इस शंखचूड़ जलंधर दैत्य ने साढ़ा बुरा हाल कीते दा। इस करियै प्रभु, इसी मारो ते दुनिया सुखी होवे।" देवते भी भड़का दे, अच्छे कम्म भी बंद होई गे सारे, मन मर्जियां करदा ऐ। भोले बाबा युद्ध करन आई गे शंखचूड़ कन्नै, कन्नै सारे अपने गण लेई ले, वीरभद्र, काली माता, गणेश, कार्तिकेय, सब युद्ध लेई बिगल बजाई ओड़ेआ भोले बाबा ने, लोकें गी सुखी करने वास्ते। जिसलै समुंदर मंथन होया ना, ते समुंदर च सारे कोला पैह्ले जैह्र निकलेआ। उस जैह्रा कन्नै कोरोना फैली, दुनिया लगी मरन, हाहाकार होई, ऐसी महामारी फैली जैह्रा कन्नै। लगी दुनिया मरन, लगी दुनिया मरन, त्राही माम, त्राही माम होई ऐ जिसलै कोरोना आया। सारे देवता कट्ठे होइयै शिव जी महाराज कोल गे, बोले, "बाबा," अग्गें शिव जी बोलो शंकर जय महाकाल, बोलो जय महाकाल, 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 जय महाकाल, बोलो जय महाकाल। शंकर भगवान की जय। एह् कु'नें कीर्तन कीता? देवते। शिव जी गी आखन लगे, "जय महाकाल, महाकाल जी, इसी मारो।" शिव जी महाराज ने शंख बजाई ओड़ेआ मारने वास्ते। जिसलै शंख बजाया ते शंखचूड़ युद्ध करन आया। शंखचूड़ जिसलै युद्ध करन आया, बड़ी सुंदर तुलसी दी कथा ऐ। तुलसी की भगवान गी प्यारी। उस्सै समें शंखचूड़ ने पैह्ले शिव जी गी दंडवत प्रणाम कीती। आया लड़न, पैह्ले मत्था टेकेआ। मत्था टेकियै आखला, "भोले बाबा, केह् आज्ञा ऐ?" भोले बाबा आखा दा, "फड़ अपने अस्त्र शस्त्र ते युद्ध कर मेरे कन्नै। मैं सुनेआ तू सारी दुनिया गी जित्ते दा ऐ, युद्ध कर मेरे कन्नै।" युद्ध शुरू होई गेआ शंखचूड़ दा ते भोले बाबा दा। भयंकर युद्ध होया, लेकिन कुसा दी हार नहीं होई, क्योंकि वरदान दित्ते दा हा, "जिन्ना चिर तेरी पत्नी तुलसी पतिव्रता ऐ, तुगी कोई मारी नहीं सकदा। जिन्ना तेरी घर आह्ली पतिव्रता ऐ, तेरे लागे मौत नहीं आई सकदी।" पतिव्रता स्त्री दे पति गी जमदूत लैन नहीं आई सकदे, जमराज नहीं लैन आई सकदे। महायुद्ध होया, हार नहीं होई। बाबा सोचन लगे, गल्ल केह् ऐ भी त्रिपुरासुर गी मारेआ, इन्ने राक्षसें गी मारेआ, एह् की निं मरा दा? आकाशवाणी होई, बोले, बाबा, पैह्ले गणपति दा पूजन करो, गणेश दा पूजन करो। जिन्ने धड़ी गणेश दा पूजन नेईं होया, इन्नै नेईं मरना। पैह्ले श्री गणेश मनाओ। जय गणेश, जय गणेश। लै भाई, होंदा तुसें। माता जाके। लै भाई, तुस ते पास ओ। में सोचेआ नेहा होंदा होना। एक दंत दयावंत चार भुजा, माथे पे तिलक सोवे। मूसह की सवारी। औंदा, दस्सो हून गणेश गी एक दंत की आखदे? बोलो। एक दंत, इक दंद कैह्ली ओह्दा? दूआ कुत्थै गेआ? दस्सो हून, तुस फेल होई गे। पैह्ले पास होए, हून फेल होई गे। जाओ मुड़ियै मेह्नत करो। दिक्खो, उसलै शिवजी ने आकाशवाणी सुनियै काली माता गी कन्नै लेआ ते गणेश दी पूजा कीती, गणपति बनाया। गणेश पैह्ले मनाया, जे गणेश नेईं मनाया जाए ते कम्म कोई सिद्ध निं होंदा। कला कलेश विघ्न बाधे। कृष्ण भगवान दी बरात जा दी ही रुक्मणी गी ब्याह्ने लेई, ते सारे देवी देवता बराता चली पे कृष्ण भगवान दी। आखन लगे, सारे बरात जा दे आं ते गणेश बी I गे। सारे देवी देवते टौरां कड्ढी दियां। आखन लगे, जे गणेश गी कन्नै लेता ते बेइज्जती होई जानी, क्योंकि हाथिया दा मूंह। एह् उ'नें आखना, एह् कुत्थूं लेई आए एड्डा लम्मा सुंड आह्ला? ते बराती च वैसे बी लोक सोह्ने सोह्ने लोक लेंदे, टुट्टे भज्जे दे गी कु'न लेआ? जिसलै बरात जंदी ते कुसै बी लेई, जेह्ड़े टुट्टे भज्जे दे होंदे, उ'नें लोक घरा दी राखी रक्खी होंदी। जां नेईं, बुड्ढियें गी आखदे, "तूं घर ख्याल रक्खेआं।" शैल शैल लोक बराती लेंदे, जिंदियां टौरां शैल होन। जे बरात शैल निं होवे ते फिर खरे जवाब होई गे। देवतें सोचेआ, गणेश गी लेता ते कुतै बिघन, मतलब, शैल निं, इसी रैह्न दिन्ने आं घर। देवतें ब्हाना मारेआ, गणपति, सारे बरात जा दे न ते इस द्वारका दी कुसै ने रक्षा बी करनी नी। जे सारे गै चली गे ते द्वारका पर कुसै ने हमला करी ओड़ेआ ते कु'न सांभग? इस करियै गणपति जी, तुस द्वारका दे बिच रवो, द्वारका दी रक्षा करो ते अस बराती जन्ने आं। बिच्चा देवतें दे मना च एह् कपट हा कि इसी हैन्नी लेना, शैल हैन्नी। गणेश आखन लगा, "ठीक ऐ, तुस जाओ, में घरा दी राखी करना।" गणेश भगवान घरा दी राखी करन लगी पे। बरात चली गेई। इन्ने धड़ी नारद आई, "नारायण, नारायण।" गणेश गी पुच्छेआ, "गणेश जी, तुस बराती निं गे? भगवान दी बरात गेई, सारी दुनिया जा दी ते तुस की निं गे?" आखन लगे, "बराती केह् जाना हा, सारे देवी देवता गे, फिर इस द्वारका गी बी कुसै ने दिक्खना हा नी, द्वारका पर कुसै ने हमला करी ओड़ेआ राक्षसें, ते फिर?" उन्नै आखेआ, "नेईं, द्वारका पर कु'न हमला करना? द्वारका दी रक्षा ते सुदर्शन चक्र करदा। देवतें तेरे कन्नै कपट कीता ऐ।" नारद ने आखेआ के उ'नें सोचेआ, गणेश शैल हैन्नी, इसी बराती निं लेना। उन्नै आखेआ, "अच्छा, हून दिक्खना फिर बरात कि'यां पुजदी ऐ।" गणेश भगवान ने उस्सै मौके ज्हारें दे स्हाबा चूहे त्यार करी ओड़े, बड्डे बड्डे चूहे। उन्नै आखेआ, "जेह्ड़ी बरात जा दी ना रथें उप्पर, धरती खोदी खोदियै, रुड्डां कड्ढी कड्ढी इन्नी पुल्ली करी ओड़ो कि जेह्ड़ा रथ जाए गड़म कीती खड्डे च।" बरात पुज्जनी निं चाहिदी। गणेश गी नेईं मनागेओ ते कामयाब नेईं। महाराज, चूहें धरती पुल्ली करी ओड़ी। जेह्ड़ी बरात जा दी, सारें दे रथ फसी गे। बरात कुत्थै पुज्जनी? टौरां बड़ियां कड्ढी दियां, लगे रथ कड्ढन, कपड़े सारे भरोची गे, थक्की गे। बरात इक मिंट अग्गें निं गेई। उस्सै मौके नारायण नारायण करदे नारद आए, देवते सारे रोए। नारद जी, कोई जुगती दस्सो, बरात सवेरे दी चली दी, चंगी बराता जा दे आं, इक जगह कड्ढने आं, दूई जगह फसी जंदी, कारण केह् ऐ? उन्नै आखेआ, गणेश गी बराता लेओ पैह्ले। एह् सारी विघ्न कोह्दा ऐ? गणेश भगवान दा। फिर जाइयै देवतें गणेश गी मनाइयै लेआंदा ते फिर बरात पुज्जी ही, नेईं ते कृष्ण दी बरात बी रस्ते च रेही। तो मैं सना रहा हा, शिव जी ने ते काली माता ने गणेश मनाया। हून उसी कवच है कृष्ण भगवान ने दित्ते दा, जिन्ने धड़ी तेरे कवच है, तुगी कोई मारी नहीं सकदा। भोले बाबा ने कृष्ण गी आखेआ, नारायण गी, प्रभु, एह्दा कवच पवो पैह्ले। कृष्ण भगवान ब्राह्मण बनियै आई गे, धोती पाई दी, गोदी रक्खी दी, तिलक लाए दा, सीताराम सीताराम करदे शंखचूड़ कोल आई। बेशक ओह् राक्षस होंदे हे, पर ब्राह्मणें गी मनदे हे, ब्राह्मणें दी पूजा करदे हे। बेशक राक्षस होंदे हे। शंखचूड़ ने दिक्खेआ, युद्ध च जा दा, ब्राह्मण मिलेआ, पैह्ले ब्राह्मण गी दक्षिणा देई लैंदे। शंखचूड़ ने आखेआ, बोलो पंडित जी, केह् चाहिदा? ते ओह् पंडित थोड़े हे, ओह् कृष्ण हा, ब्राह्मण बने दा। आखन लगा, जो देगा, जो मंगगा देगा। आखन लगा, ऐसी चीज होई गै नहीं सकदी जेह्ड़ी ब्राह्मणें गी भी नेईं देआं। ब्राह्मण मेरे घरा खाली जाई गै नहीं सकदा। उन्नै आखेआ, फिर कवच देई ओड़ा हा जेह्ड़ा पाए दा, मिगी इ'यै चाहिदा। भगवान ने ब्राह्मण बनियै ओह्दे कोलों कवच लेई लेआ, क्योंकि वरदान है, जिन्ना चिर कवच है, इन्ना चिर एह्दी मौत नहीं होनी। पैह्ले ते कवच खोता, फिर शिव जी ने आखेआ, इक कवच होर है, एह्दी पत्नी पतिव्रता तुलसी। तुलसी जेह्ड़ी ही ना, एह् गणेश उप्परा नहीं चढ़दी। मत कुतै गणेश उप्पर चढ़ाओ। जेह्ड़ा तुलसी गणेश उप्पर चढ़ांदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। एह् कृष्ण उप्पर चढ़दी, राम उप्पर, नारायण उप्पर। की नहीं चढ़दी गणेश उप्पर? कि जिसलै तुलसी तपस्या करा दी ही बद्रीनाथ ब्याह करने लेई, ते गणेश भगवान भी बद्रीनाथ दर्शन करन गेदे भगवान दे। ते गणेश गी दिक्खेआ तुलसी ने, तुलसी आखन लगी, मैं ब्याह करने लेई तपस्या करा दी आं, गणपति मेरे कन्नै ब्याह करी लै। गणेश भगवान आखा दे, मैं ब्याह करन थोड़े आए दा, मैं ते भगवान दे दर्शन करन आए दा, मैं ते तीर्थ यात्रा करन आए दा, वैसे भी मैं अपने माता पिता गी पुच्छे बगैर ब्याह नहीं करी सकदा। जिन्ने धड़ी मेरी मां प्यो दी आज्ञा नहीं होग, मैं अपनी मर्जी कन्नै ब्याह नहीं करी सकदा। ओह् पुत्तर कैह्दा जेह्ड़ा मां प्यो दी आज्ञा दे बगैर ब्याह करी लै? ओह् पुत्तर नहीं होंदा ऐ। पुत्तर ओह् ऐ जेह्ड़ा मां प्यो दी आज्ञा दे विच रवै। ओह् बेटी कैह्दी ऐ जेह्ड़ी मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह करी लै? ओह् बेटी नहीं होंदी, कोई पाप होंदा बेटी बनी आए। पार्वती गी शिव जी आखा दे, चल मेरे कन्नै। जिसलै पार्वती तपस्या करा दी ही, हजारां साल तपस्या कीती ते पार्वती गी शिव जी वरदान देन आए, कैह्दे लेई? भी ब्याह करने लेई। उन्नै आखेआ, चल। उन्नै आखेआ, गलत गल्ल, जे मैं अपने माता पिता गी पुच्छे बगैर थुआड़े कन्नै जन्नी आं, मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जंदा ऐ। मेरे माता पिता ने मिगी पालेआ, मेरे माता पिता ने मिगी पढ़ाया, मेरे माता पिता ने मेरी 18-20 साल रक्षा कीती, ते मैं उस मां प्यो गी कलंक लाई ओड़ां? मैं उस मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह करी लैं? जिस मां प्यो ने मिगी पढ़ाया, पालेआ, एड्डे बड्डे कीता, भोले बाबा, जे तुसें मेरे कन्नै ब्याह करना ते पैह्ले मेरे माता पिता कोलू आज्ञा लैने पौनी, पुच्छने पौना। इस करियै हर बेटी ने सोचना चाहिदा, जिस मेरे पिता ने मिगी पालेआ, पढ़ाया, इन्ना खर्चा कीता मेरे उप्पर, मैं अपनी मर्जी कन्नै ब्याह नहीं करां, मैं अपने पिता गी कन्यादान करने दा मौका देआं। कन्यादान महापुण्य ऐ, बड्डा पुण्य ऐ। मैं अपने पिता गी कन्यादान करने दा मौका देआं। मैं एह् नहीं कि पिता गी पुच्छे बगैर ब्याह करी लैं। ओह् बेटी नहीं होंदी, ओह् पाप गै बेटी बनियै आई होंदी। पाप होंदा। पार्वती दी शिक्षा लैओ। इ'यां गै गणेश आखा दा, "मैं मां प्यो गी पुच्छे बगैर ब्याह नहीं करी सकदा। मेरे माता पिता ने मिगी तीर्थ यात्रा पर भेजे दा ऐ। मैं माता पिता गी पुच्छियै तेरे कन्नै ब्याह करी लैंग, मेरे माता पिता गी कलंक लग्गी जाग।" जेह्ड़े समझदार बच्चे होंदे, जेह्ड़े अकलमंद बच्चे होंदे, ओह् अपने माता पिता गी कलंक नहीं लग्गन दिंदे, अपने माता पिता दा नां उच्चा करदे। ते जेह्ड़े नलायक आए दे होंदे, जिंदा कोई गुरु पीर गै नहीं, ओह् मां प्यो गी चिक्कड़ा दे विच सुट्टी ओड़दे। उ'नेंगी एह् बी नहीं पता होंदा भी सानू कि'यां पालेआ हा उ'नें, कि'यां पढ़ाया हा, किन्ना खर्चा कीता हा। बस ब्याह गै करना, केह्ड़ी कोई जल्दबाजी ऐ, केह्ड़ी काह्ली ऐ, ओह् ते होना गै ऐ। ओह् फिर बच्चे पछतांदे बाद च, ओह् बच्चे आत्म हत्या करदे, ओह् बच्चे फिर रोंदे जेह्ड़े अपने मन मर्जियां करदे। थोह्ड़ी जेही माता पिता दी सलाह लेई लैनी। उस्सै समें गणेश गी तुलसी आखा दी, "मेरे कन्नै ब्याह कर।" गणेश आखा दे, "मैं ब्याह नहीं करी सकदा, क्योंकि मैं माता पिता गी पुच्छे बगैरा ब्याह नहीं करी सकदा।" तुलसी ने श्राप देई ओड़ेआ गणेश गी। उन्नै आखेआ, "जा, तू मेरे कन्नै ब्याह नहीं करा दा, मैं तुगी श्राप दिन्नी आं, तेरा इक ब्याह नहीं होग, तेरे दो ब्याह होग।" गणेश दे किन्ने ब्याह होए दे? दो। किन्नियां पत्नियां? रिद्धि सिद्धि। ते गणेश ने आखेआ, "तू मिगी एवें श्राप देई ओड़ेआ, मेरी मर्जी ऐ, मैं करां नहीं करां, जा मैं तुगी भी श्राप दिन्ना कि बेशक तू तपस्या करा दी ऐ, तेरा ब्याह इक राक्षसा कन्नै होग, तेरा ब्याह इक राक्षस कन्नै होग।" गणेश भगवान ने आखेआ, "अज्ज दे बाद जेह्ड़ा तुलसी मेरे उप्पर चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म होई जाग। अज्ज दे बाद च मेरे उप्पर तुलसी नहीं चढ़ग।" इस करियै तुलसी गणेश उप्पर नहीं चढ़ाई जंदी। गणेश ने श्राप देई ओड़ेआ। उस्सै मौके कृष्ण भगवान ब्राह्मण बनियै पैह्ले शंखचूड़ दे कवच ले, फिर शिव जी ने युद्ध कीता, फिर नहीं मरेआ ओह्। जिसलै भोले बाबा ने दो बारी युद्ध करी ओड़ेआ, नहीं मरा दा, भोले बाबा ने नारायण गी पुच्छेआ, कृष्ण गी पुच्छेआ, "मरा दा की नहीं?" उन्नै आखेआ, "जी, पत्नी पतिव्रता तुलसी, जिन्नै थुआड़ी, एह्दी पत्नी दा पतिव्रत धर्म नहीं टुट्टा, इसी नहीं कोई मारी सकदा। पैह्ले एह्दी पत्नी दा पतिव्रत धर्म तोड़ेआ जाए। कृष्ण, इक कम्म होर करी ओड़, एह्दी पत्नी दा पतिव्रता धर्म तोड़।" उसलै शंखचूड़ युद्ध करन आया शिव जी कन्नै, कृष्ण भगवान ने शंखचूड़ दा रूप बनाया ते तुलसी दे घर चली गेई, वृंदा दे घर। शंखचूड़ बनियै भगवान ओह्दे घर गेआ। तुलसी बेचारी धोखा खाई गेई, सोचन लगी, "मेरा पति युद्ध उप्पर गेदा हा, वापस आई गेआ।" उन्न फटोफट ओह्दी बांह् फड़ी, ओह् पति नहीं ही, ओह् कृष्ण। बांह् फड़ी ते अंदर लेई गेई। जि'यां अंदर लेई गेई ते आखदे, इन्ने धोड़ी जिसलै ओह्दे कन्नै बैठी दी ही ना, अपने भगवान कन्नै अंदर बैठी दी ही, ओह्दा पति नहीं ही, उसी पति समझा दी ही। इन्ने धोड़ी केह् होया? इन्ने धोड़ी शिव जी ने त्रिशूल मारी ते शंखचूड़ दा सिर कट्टी ओड़ेआ। ओह् सिर जाई तुलसी दी गोदी दे विच पेआ। उद्धरा कोल भगवान शंखचूड़ बनियै बैठे दा। जिसलै पति दा सिर झोली च पेआ, खंडत होई गेआ ना पतिव्रता धर्म। पतिव्रता स्त्री दा धर्म एह् होंदा ऐ, अगर ओह् पर बंदे गी हत्थ फड़ी लै ते ओह्दा धर्म नष्ट होई जंदा। जि'यां उन्न भगवान दी बांह् फड़ियै अंदर लेता ना, ओह्दे कन्नै बैठी दी ही अंदर, ते मेरा पति ऐ, इन्ने धोड़ी पति दी मुंडी ओह्दी गोदी च पेई जानी। ओह् दिखदी, मेरे पति दी मुंडी, ते एह् कु'न ऐ जेह्ड़ा मेरे कोल बैठे दा? हून कथा ध्रोइयै सुनेओ, एह् एंड ऐ कथा। तुलसी कि'यां चढ़ी भगवान? तुलसी सोचदी कि में पतिव्रता स्त्री आं, मेरा पति लड़न गेदा, ओह्दी मुंडी मेरी झोली च पेई, एह् कु'न ऐ जेह्ड़ा मेरा पति बनियै मेरे कन्नै बैठे दा? एह् मेरा पति है नहीं, एह् कोई माया ऐ। उस्सा मौके तुलसी गी क्रोध आई गेआ भगवान उप्परा। उन्न आखेआ, "में श्राप देई ओड़ङ तुगी, में पतिव्रता आं, सच दस्स तू कु'न ऐ जिन्न मेरा पतिव्रता धर्म नष्ट कीता ऐ? मेरा पति मरी नहीं सकदा, तेरी वजह कन्नै मेरा पति मरेआ ऐ। सामने आई जा अपने असली रूप च, नेईं ते में इत्थै तुगी पत्थर बनाई ओड़ङ।" उस मौके शंखचूड़ दे विचों कृष्ण भगवान प्रगट होई गे। बोलो नारायण भगवान की जय। शंख चक्र गदा पद्मधारी भगवान प्रगट होई गे, हस्सा दे, मुस्कुरा दे। तुलसी आखन लगी, "नारायण, हे कृष्ण, तेरा बड़ा पसान हिरदे ऐ।" पसान आखदे पत्थर गी। "तेरा बड़ा पसान हिरदे ऐ, पत्थर हिरदे ऐ। मड़ा, तू इक स्त्री दा पति मरोआया। तू सनातन धर्म दा मूल आ। जे तुम्हें कुसै दे धर्म गी तोड़ लगी पेआ, ते फिर भगवान दुनिया उसी आखग, तू मेरा पति मरोआई ओड़ेआ, तू सनातन धर्म दा मूल आ, तू बड़ा पत्थर हिरदे आ, बड़ा पसान हिरदे आ, जा, मैं तुगी श्राप दिन्नी आं, विष्णु, नारायण, कृष्ण, राम, अज्ज दे बाद तू पत्थर होई जा, अज्ज दे बाद तू पत्थर होई जा।" जिसलै तुलसी ने श्राप दित्ता भगवान कृष्ण गी, उस मौके कृष्ण सालीग्राम बनी गे। एह् सालीग्राम तां बने, ओह्दे श्राप कन्नै, तुलसी दे श्राप। जेह्ड़ा सालीग्राम होंदा ऐ, एह् पत्थर नहीं होंदा, कृष्ण ऐ। उन्न आखेआ, "जा, पत्थर होई जा।" भगवान आखन लगे, "ठीक ऐ, अज्ज दे बाद च दुनिया च मेरी पूजा पत्थर दे रूप च होग, सालीग्राम दे रूप च होग। पर देवी, मैं तेरा पतिव्रत धर्म नष्ट कीता, तेरा पति मारेआ, मरवाया शिव जी कोलों। मैं तुगी कुछ वरदान देना चाहना, कुछ मंग मेरे कोलों, क्योंकि मैं भगवान आं, मंगी लै कुछ।" उसलै तुलसी आखदी, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ, जां मेरा पति जींदा करो, तुस भगवान, हून मैं कल्ले कि'यां रेही सकनी आं? जां मेरा पति जींदा करो, ते जां मेरा पति बनियै तुसें मेरा धर्म तोड़ेआ, जां तुस मेरे पति बनी जाओ। जां मेरा पति जींदा करो, ते जां तुस मेरे पति बनी जाओ।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा तेरा पति ही ना, ओह् मेरा सखा ते है, ओह् मेरा गै सखा हा, तू मेरी सखी ही। राधा दे श्राप कन्नै तुस दोए आए दे ओ, मैं तुसें दौनें गी लैन आए दा। अपने भगतें गी मैं लैन औन्ना होन्ना दुनिया च। एह् जेह्ड़ा सतगुरु औंदा ना धरती उप्पर, एह् आए दा मनुक्ख चोला लेइयै होंदा, पर अपने भगतें गी तुप्पन आए दा होंदा, उ'नेंगी लैन वापस आए दा होंदा। सतगुरु बी उ'नेंगी लैन आए दा होंदा।" उन्न आखेआ, "मैं तुसें दौनें गी लैन आए दा, तुस मेरे सखी ते सखा ओ, तुसें चेता भुल्ली गेदा, चेता करो पिछला जन्म। तू वृंदा सखी ऐ ते ओह् श्री दामा मेरा सखा ऐ, तुस दोए मेरे भगत ओ। जिसलै तुसेंगी श्राप दित्ता हा राधा रानी ने, उसलै तुस मेरे अग्गें रोए हे, 'प्रभु, असें निं तुसेंगी छोड़ियै जाना धरती पर।' ते मैं आखेआ, 'तुस जाओ, मैं आपूं तुसें दौनें गी लैन औना।' चेता करो पिछला जन्म, मैं लैन आए दा तुसेंगी।" आखन लगी, "प्रभु, फिर मिगी एह् वरदान देओ कि जां मेरा पति जींदा करो ते जां तुस मेरे पति बनो।" उन्न आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तू पौधा बनी जागी, तुलसी बनी जागी, मैं सालीग्राम बनी जांग। लक्ष्मी मेरे पैरें च होआ करग, पर तू मेरे सिरा पर होआ करगी। अज्ज दे बाद जेह्ड़े लोक तुलसी मेरे उप्पर चढ़ागन, मैं उं'दे उप्पर अति खुश होंग, अति प्रसन्न होंग। तुलसी मिगी लक्ष्मी कोलू बी प्यारी होग।" तुम्मी मेरी पत्नी होगी, मी तेरा पति होऊंगा। ओह् तुलसी दा ते सालीग्राम दा ब्याह होंदा कत्ते म्हीने दी कादसी आह्ले दिन। जेह्ड़ी कत्ते म्हीने दी कादसी होंदी, उस दिन मंदरें च तुलसी ते सालीग्राम दा ब्याह होंदा। जेह्ड़े बड्डे-बड्डे मंदर न, जेह्ड़ा तुलसी दा सालीग्राम कन्नै ब्याह करदा, ओह् बंदा बैकुंठ धाम दे विच जंदा। लोक करदे न, बड़े लोक करदे। पिच्छे साढ़े कोल इक बुड्ढी ने, बेचारी ने ब्याही ही तुलसी, माई ही, राजपूतें दी माई। उस माई ने तुलसी दा ब्याह कीता हा सालीग्राम कन्नै। महाराज जी, इन्ना खर्चा लोक कुड़ियें दे ब्याह पर नहीं करदे जिन्ना उन्नै तुलसी दे ब्याह पर कीता माई ने। पुत्तर अच्छे हे ना, अच्छे पुत्तर होन ते मां प्यो कोलू अच्छे कर्म करवांदे, ते पुत्तर गै नलायक होन ते मां प्यो ने कुत्थूं अच्छे कर्म करने? मैं गेआ हा उसले ओह्दे सत्संग करने, इन्ना उस माई ने खर्चा कीता, इन्ना अपनी कुड़ी दे ब्याह पर लोक खर्चा नहीं करदे जिन्ना उस माई ने तुलसी दे ब्याह पर खर्चा कीता। बरात गई, सगन आया, जि'यां कुड़ी दा सगन औंदा, इ'यां सगन आया। 35-40 बंदे सगन लेइयै आए, जि'यां सगना च सब कुछ दिंदे, इ'यां दित्ता। फिर बरात गई, बरात आई, दाज दित्ता, 4 कनालां, 7 कनालां जमीन दाजा च देई ओड़ी। करा दे, अज्ज बी लोक करा दे। जिंदे कोलू भगवान करवा दा, भगवान ने आखे दा, जेह्ड़ा तेरा मेरा ब्याह करवाग, ओह् बैकुंठ वास करग, बैकुंठ धाम दे विच वास करग। अज्ज दे बाद च तेरा मेरा लोक ब्याह करा करगन, कत्ते म्हीने दी कादसी तुलसी दा पूजन होआ करग। कत्ते म्हीने, पूरा म्हीना लोक तुलसी दे ख'ल्ल दीया नहीं बालदे, उस तुलसी दी पूजा नहीं करदे। एह् जेह्ड़ी भगवान दी सत्यभामा पत्नी ऐ ना, पिछले जन्म च तुलसी दी पूजा ते कीती दी ही, तां ते भगवान दी पत्नी बनी ही। जेह्ड़ा तुलसी पूजन करग, भगवान आखा दे 100% ओह् मिगी मिलग। जेह्ड़ा तुलसी दी माला पाइयै मेरी पूजा करग, उसी 1000 गुना फल ज्यादा मिलग। जेह्ड़ा तुलसी दी माला पाइयै मेरा नाम जप करग, उसी भी 1000 गुना फल ज्यादा मिला करग। जेह्ड़ा तुलसी पाइयै मरग, ओह् भी सिद्धा बैकुंठ गेआ, ओह् नरका च नहीं जा। तां लोक जिसलै संस्कार करदे, तुलसी दी इक लकड़ी ओह्दे चिता पर सुट्टदे कि नरका च नहीं जाए, सुरगा ही जाए। भगवान ने इन्ने वरदान देई ओड़े तुलसी गी कि जा देवी, मैं सालीग्राम बनी जांग, अज्ज दे बाद च मेरा वास गंडकी नदी च होग। गंडकी नदी कुत्थै ऐ? नेपाल दे विच। तेरा शरीर जेह्ड़ा ओह् गंडकी नदी बनग, तेरे हिरदे च मेरा वास होग। तेरा शरीर गंडकी नदी बनग, मी बिच सालीग्राम बनियै तेरे च वास करंग। तेरी आत्मा जेह्ड़ी ओह् तुलसी दा पौधा होग, जिन्ने धोड़ी तुलसी पाइयै मिगी भोग नहीं लागन, मी लोकें दा भोग नहीं ला करन। जिन्ने धोड़ी तुलसी लोक मेरे उप्पर नहीं चढ़ागन, मी उंदी पूजा स्वीकार नहीं करा करंग। जा देवी, तुगी इन्ने वरदान देई ओड़े कि तुलसी दी जेह्ड़ा सेवा करग, उसी मी भक्ति देंग अपनी। जेह्ड़ा तुलसी दी सेवा करदा, उसी भगवान अपनी भक्ति दिंदे न। दूसरा उन्नै आखेआ, प्रभु, मेरे नां कन्नै अगला अवतार थुआड़ा होवे, अगला अवतार जेह्ड़ा होवे, मेरे बिच होवे। भगवान ने आखेआ, जा तुलसी, तेरा नां वृंदा, जेह्ड़ा मेरा कृष्ण अवतार होग, ओह् वृंदावन दे बिच होग। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। वृंदा कुसी आखदे? तुलसी। वृंदावन, तुलसी दा वन, उत्थे कृष्ण दा अवतार हो। अगला अवतार भी मेरा तेरे विच हो, वृंदावन दे विच हो। तुलसी दा नां गै वृंदा ते वृंदा दा नां गै तुलसी ऐ। इस करियै तुलसी भगवान गी अति प्यारी, इस करियै तुलसी भगवान उप्पर चढ़ाई जंदी, इस करियै लोक तुलसी दी माला पांदे के तुलसी दी माला पाई दी होग ते उसी जमदूत लैन नहीं औङन, जिसले भी औङन उसी भगवान दे पार्षद लैन औङन। बोलो तुलसी मैया की जय। बोलो कृष्ण भगवान की जय। बोलो शंकर भगवान की जय। उस मौके शंकर भगवान ने शंखचूड़ गी मारेआ। ओह्दे घर आह्ले गी बारी ओड़ेआ। जेह्ड़ी तुलसी दी राख ही, ओह् भगवान ने मल्ली अपने शरीर गी। तिन्न पौधे पैदा होए, इक तुलसी, इक आंवला। आंवला भी भगवान कृष्ण गी बड़ा प्यारा, आंवले दी भी पूजा होंदी। आंवला जेह्ड़ा ऐ, एह् अनादि फल ऐ, सब तों पैह्ला फल जेह्ड़ा आंवला ऐ, इसी अमृत फल आखदे। आंवला अमृत फल ऐ, भी भगवान विष्णु गी बड़ा प्यारा। आंवले दी माला भगवान गी पाओ, भगवान बड़े खुश होंदे। तुलसी दी माला पाओ, भगवान बड़े खुश होंदे। तो इस स्हाब कन्नै तुलसी शंखचूड़ दा चरित्र तुसें सुनेआ। अज्ज कथा गी इत्थै विराम। हुन में टैम भी होई गेआ होना, हां, टैम भी होई गेआ। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् गुप्त दान ऐ, ओह् गुप्त दान। जेह्दा बी ऐ, उन्नै अपना नांऽ गुप्ता रक्खे। गुप्त दान दा केह् मतलब होंदा, समझदे ओ तुस? जिन्न गुप्त दान कीते दे होंदे, उसी अगले जन्म च बेशुमार धन मिलदा गुप्त। ऐसी संपत्ति, जायदाद लभदी उसी कि लोक र्हान होई जंदे। अस आखने नी, "यार, उन्न बैठे बठाए दे माली लेई ले, करोड़ें रपें दी जायदाद उसी लब्भी, उन्न गुप्त दान कीते दे होंदे।" उसी अगले जन्म च गुप्त संपत्ति लब्भनी। कोई ऐसी लाटरी निकलग करोड़ें रपें दी, लक्खें रपें दी लाटरी निकली आग, क्योंकि उन्न गुप्त दान कीते दा होंदा। जेह्ड़ा गुप्त दान करदा, उसी अगले जन्म च गुप्त धन मिलदा। एह्दा फायदा बड़ा ऐ, पर उ'आं इस युग च गुप्त करियै कोई राजी है नहीं। हर कोई चांह्दा कि मेरी जय जयकार हो। जेह्ड़ा इस जन्म च गुप्त करदा, जां ते उन्न घर आह्लें कोलू चोरी कीते दा, केईं ते ओह् बी है, केईं बेचारे होंदे जिंदा मन करदा दान करने, घर पेश नहीं जंदे, ते ओह् फिर घर आह्ले कोलू चोरी चोरी दान करी ओड़दे ते गुप्त करी ओड़दे। जां ते घर आह्लें कोलू चोरी कीते दा उन्न तां गुप्त लखाए दा, ते जां उसी ज्ञान ऐ कि गुप्त दान जेह्ड़ा ऐ, ओह् गुप्त होंदा, अग्गें जाइयै लब्भी जंदा। बेशुमार। दो गै कारण न। तीसरा, गुप्त दान। गुप्त कुसी आखदे? गुप्त आखदे नी, चंद्रगुप्त। गुप्ता आखदे गुप्ता परिवार। माया जेह्ड़ी ऐ गुप्तें कोल होंदी, क्योंकि ओह् माया गी गुप्त रखदे। अपने पैसें गी गुप्त रखना चाहिदा, माया गी गुप्त रखना। जेह्ड़े माया गी गुप्त रखदे, उं'दे कोल माया टिकदी। ते जेह्ड़े मेरे थुआड़े आंगर हुस्से न, पैसे आए, कड्ढी ओड़ी सारें कोलू पिंडा च चार मंजिला कोठी, ते सारे इलाके गी पता लग्गे एह्दे कोल पैसा ऐ। गुप्तें गी दिक्खेआ तुसें? गुप्ते जेह्ड़े होङन ना, पैसा उं'दे कोल होंदा, बड़ा पैसा, लेकिन ओह् उब्भरदे है नहीं। कारोबार बधाङन, बपार बधाङन, आपूं निक्के जेह् मकाना च गै रौह्ङन, क्योंकि उ'नेंगी गुप्त रक्खने दी जाच होंदी। ते साढ़े थुआड़े जे पैसा आया नी, ते फिर इ'यां मसरने आं जि'यां कोई स्हाब नहीं। पैसे गी गुप्त रक्खो, जिन्ना गुप्त रखगे, उन्ना मता बधग। तो जेह्ड़ा जीरे दा लंगर ऐ, अज्ज जेह्ड़ा तुसें सोडा पीता ऐ, पावर क्लब खुंडा दी तरफ, पावर क्लब। हुन तुसें गी पता होना पावर क्लब केह्ड़ा ऐ। हुन बुड्ढियें गी केह् पता पावर क्लब केह् होंदा। बुड्ढियें सोचना, पता नहीं पावर क्लब केह्ड़े बंदे दा नांऽ। जि'यां पिच्छे जेही इक माई ही ना बुड्ढी, ते ओह्दे चार पुत्तर हे, चारे ब्याही ओड़े। चारे ब्याही ओड़े। ते बुड्ढी ने टोकरी गोहे दी चुक्की, नूंहां घर अंदर पुट्ठियां पेई दियां, मुड़े घर पुट्ठे पेदे, ते बुड्ढी ने टोकरी गोहे दी चुक्की दी ते निच्चड़ा दी टोकरी, बरखा पवा दी ही ते टोकरी लेइयै जा दी, सारे कपड़े भरोचे दे, नूंहां अंदर एसी अग्गें पेई दियां लम्मी। ते रस्ते च बंदा मिलिया, आखला, "चाची, हून ते नूंहां आई दियां, हून ते टोकरी छोड़ी ओड़।" आखन लगी, "पुत्तरा, चौधर नहीं छोड़नी।" केह् आखन लगी? "पुत्तरा, चौधर नहीं छोड़नी ऐ।" उन्नै आखेआ, "चाची, एह् कैह्दी चौधर? कि टोकरी गोहा निच्चड़ा दा ते एह् चौधर कैह्दी?" उन्नै आखेआ, "कम्म करनी आं ते ख'ल्ल लग्गी दियां न, जे कम्म छोड़ी ओड़ङ ते फिर मेरे ख'ल्ल नहीं लग्गना, उ'नें चौधर नहीं छोड़नी।" एह् कैह्दी चौधर ऐ भाई? अपना कचुंबड़ कड्ढी लैना। माई आखा दी, "चौधर नहीं छोड़नी, तुस बी नहीं छोड़ेओ चौधर अपना।" ते राती भामें पीड़ा कन्नै करलांदे रवा करो, पर चौधर नहीं छोड़ा करो। पट्ठे बी बड्ढा करो, गोहे बी सुट्टा करो, सारे कम्म करने, चौधर नहीं छोड़नी। एह् कैह्दी चौधर होई, पैह्ले दस्सो? अपना कचुंबड़ कड्ढी लेआ, चौधर कैह्दी? आ नूंहां आइयां न, उ'नें सौंपो कम्म, आपूं कथा सुना करो, पर चौधर नहीं ना सुनना। तो इस करियै एह् अज्ज दा लंगर प्रसाद है पावर क्लब दी तरफा सोढा और गुप्त दान जेह्ड़ा अज्ज लंगर ऐ, ताड़ी मारो इंदे नां दी। अज्ज कथा दा पंजमा, चौथा दिन होई गेआ। कल असें पार्वती दा ब्याह करना। कल इत्थै पार्वती ते शिव जी दा ब्याह होना। कल कथा ब्याह दी होनी, कल तुसें सैल कपड़े पाइयै औना ब्याह दे विच। बरात कुदी? शिव जी दी, भोले बाबा दी। भोले बाबा दी बरात च हर कोई गेआ। जिसलै राम दी बरात जा दी ही ना, ते उसलै सारे नहीं गे, सैल सैल लोक गे। उसलै अपशगन आए हे बराती च, अपशगन जेह्ड़े होंदे, ते देवतें उ'नेंगी बाहर कड्ढी ओड़ेआ हा बराती चों। आखन लगे, "राम दी बरात ऐ, अपशगनें दा उत्थै केह् कम्म ऐ?" ते ओह् सारे अपशगन जेह्ड़े रोंदे रोंदे शिव जी कोल गे। शिव जी ने आखेआ, "केह् गल्ल होई?" आखन लगे, "महाराज, राम दी बराती सारे जा दे, सानू बाहर कड्ढी ओड़ेआ बराती चों।" भोले बाबा ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, अगले साल मेरी बरात जानी है, तो सारे चले जाओ।" अपशगन, भूत, सब चले जाओ, कुसै गी कोई मना नहीं। तो कल भोले दी बरात है, कल असें शिव पार्वती दा ब्याह करना इत्थै। पैह्ले उंदी कथा सनानी ब्याह दी, पूरी कथा सनागे पैह्ले ब्याह दी, फिर लास्ट दे विच भगवान दा ब्याह होग, भोले बाबा दा ते माता पार्वती जगदम्बा मैया दा। जियां भागवत कथा च कृष्ण दा अवतार कीता जंदा, इयां शिव पुराण च ब्याह कीता जंदा। तो कल जेह्ड़ा भोले बाबा दी बरात जानी है, कुछ लोक पार्वती आह्ले पासे होई जाएओ, कुछ लोक भोले बाबा आह्ले पासे होई जाएओ। ते भोले दी बरात बड़ी सैल बरात है, बड़ा सैल मान सम्मान है। कल तुसें सारें बराती जाना, सैल बनियै औना बराती च। बराती च उ'ऐ लोकें दी कदर होंदी जेह्ड़े सैल बनियै औन। तो दूसरा जेह्ड़ा तुसें भोले बाबा गी, माता पार्वती गी कोई सगन भी पाना, कल ओह् भी बोझे च पाई आने हो। ब्याह दे विच सगन देने पौंदा ते फिर कुछ खाने पौंदा, पतासे पतूसे तां गै थ्होंदे होंदे नी। ते कल बरात दे विच सगन भी तुसें पाना पार्वती शिव जी गी, और ब्याह भी होग, ग्रां दे गै बच्चे बनाने। ते ग्रां शिव जी दे कन्नै कल भूत किन्ने होने? ओह् शिव जी दी बरात कैह्दी ऐ जित्थै भूत नेईं होन? तो कल जिन्ने भी बच्चे है ना, अपना अपना भूतें आह्ला ड्रैस अज्ज प्रैस करी लैओ। कल भूत भी बनने, बरात बड़ी धूमधाम कन्नै औनी, ढोल बजदे औने, नचदे औनी बरात, ते तुसें इत्थै नच्चना। कैली कि भोले दी बरात च देवता ते गे गै गे हे, भूत भी गे हे, प्रेत भी गे हे, चड़ेलां भी गेइयां। इस करियै कल भोले दी ब्याह दी कथा सनागे, आशीर्वाद लैगे शिव पार्वती दा। तो कल तुसें ब्याह दी त्यारी करियै औना। अज्ज कथा गी इत्थै विराम, क्योंकि कल दिन जेह्ड़ा ओह् पंजमा होई जाना। तो हून आओ, इक निक्का जेहा भजन गाने आं, पंडित जी साढ़े आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद च आरती करनी, फिर तुसें भंडारा खाइयै जाना। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। तुस नी चौधर छोड़ियो, चौधर नी छोड़नी घर, सुना दी। हड्ड भज्जी जान, दौड़ी दौड़ियै कम्म करना। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं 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 कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे राधे। ओए हारा वाले ने सानू कमली कीता। हारा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। श्री राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, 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 रुल गई। कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। जय हो। हरि बोल। जय हो। कोई रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, कमली श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। जय हो, जय हो, हरि बोल। वाले ने सानू कमली कीता। वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी। हाय, भुल्ल गए सौह्रे पेके नी ओए। आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। ओए श्याम दी खातर पींगां पाइयां। ओ श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूठन आइयां। सब सखियां ने झूठन आइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने हरि बोल। झूठन आइयां। सब सखियां ने झूठन आइयां। जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे मोहिना तुसी आप नहीं आना। जे मोहिना तुसी आप नहीं आना। साडी भी किस कम दी, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। ओम जय शिव ओमकारा। हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले वाले नाथ सदा शिव अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे 16 नन राजे हंसानन गरुड़ासन हंसानन गरुड़ासन वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता तीनों रूप निरखता त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला मुंड माला धारी। बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। भोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सन सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक शंभे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडलु चक्र त्रिशूल धर, बोले चक्र त्रिशूल धरता, यज्ञ करता जग हरता, यज्ञ करता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मध्य, ओम अक्षर के मध्य, ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। हे ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले वाले नाथ सदा शिव, अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सनातन धर्म की जय।